दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सिमरियो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरो कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। वीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन थाल सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। उर ध्वजा विराजी, कांधे मुज जनेऊ साजी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर स्वयं केसरी नंद, तेज प्रताप बंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सिया ही दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति केहिनी बहुत बड़ाई, तुम मम प्रिय ही भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो जस गावे, अस केहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविंद कहि सके कहाते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीव कहीना, राम मिलाए राजपद दीना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मिलि मुख माही, जल धि लाँघि गए अचरज नाही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जगत के जेते, सुग्रह अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। होए अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित न धरही, हनुमत से सरब सुख करही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हनुमान गुसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि केरा, कीजे नाथ हिरदे महा डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरण, राम लखन सीता सहित, हृदय बसो सरभूप सिया। जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। सीता राम, सीता राम। राम सीता राम। सीता राम, सीता राम, सीता राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय हनुमान, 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 बोलो जय सिया राम। सीता राम, सीता राम। ओ सीता राम, बोलो सीता राम। सीता राम, सीता राम। सीता राम, सीता राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। राधावर कृष्ण भगवान की जय। समस्त देवी देवताओं की जय। नवग्रहों देवताओं की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा जोतां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले। ओ गलियों में मेरी आजा। हरि बोल। श्री राधे। सब लोक लाज खोई। चुपचाप बै के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बै के रोई। अपना नहीं है कोई। हरि बोल। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, ओ अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले। ओ गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। हरि बोल, जय हो। की खाक शानी। तेरे लिए ओ जानी। दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे। अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हरि बोल। मुरली वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद जय हो। राधे। गोपाल राधे। हरि बोल। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। शंकर भगवान की जय। नारायण। आओ, इस दूसरे दिन दी कथा विच, राम कथा विच प्रवेश करचै। परम पिता परमात्मा ने साढ़े सारें पर किरपा कीती ऐ ते अपने चरणें विच बौह्ने दा समां दित्ता ऐ। धन्यवाद उस परम पिता परमात्मा दा। अस अपनी बहादरी कन्नै निं औंदे परमात्मा दे घर, एह् परमात्मा दी किरपा होंदी। इसी गै परमात्मा दा आशीर्वाद ऐ। जिस समें बंदे कोलों अच्छा कर्म होंदा ऐ, तो समझी लैना कि मेरे उप्पर भगवान दी किरपा ऐ। जिस दिन अस अच्छे कम्म कोलू दूर होइये, साढ़े उप्पर भगवान दी किरपा घटी। ओह् राम कथा, जिस कथा गी स्वयं शंकर भगवान सना दे, इस कथा दे वक्ता कौन न? शिव जी महाराज। और शंकर भगवान त्रैलोक दे गुरु न, जिंदे मुख विचों वेद निकले। उस शंकर बाबा दे मुख विचों एह् राम कथा निकली और सुनी कु'न? साक्षात माता पार्वती। मां जगदम्बा पार्वती ने इस जगत दे कल्याण लेई, इस संसार दे कल्याण लेई शंकर भगवान गी मजबूर कीता कथा सनाने वास्तै। भई जग दा कि'यां कल्याण होवे, संसार दा कि'यां कल्याण होवे। तो एह् कथा कुत्थै होआ दी? कैलाश उप्पर। शंकर भगवान माता पार्वती गी सना दे, दूसरी कथा होआ दी नील सरोवर, नीलगिरी पर्वत उप्पर। काक भसुंड जी विष्णु वाहन गरुड़ जी गी सना दे, पक्षियें दे राजे। तीसरी कथा है तीर्थराज प्रयाग संगम दे उप्पर, जित्थे गंगा जमुना दा संगम है। याज्ञवल्क्य मुनि भरद्वाज ऋषि गी सना दे। तुलसीदास ने कलयुगी लोकें उप्पर कल्याण कीता, एह् रामचरित मानस लिखेआ ते लखाया शंकर भगवान। बड़ी सुंदर कथा, विश्राम देने आह्ली कथा। एह्दे कन्नै मन बुद्धि गी विश्राम मिलदा। जि'यां शरीर गी अस रातीं सौन्ने आं ते विश्राम दिन्ने आं, सवेरे शरीर जेह्ड़ा ओह् फ्रैश होई जंदा। इ'यां गै मन गी ते बुद्धि गी विश्राम एह् राम कथा दिंदी। कल तुस सुना दे हे कथा, कि प्रताप भानु राजा, जिन्न इस धरती पर कोई जगह ऐसी नहीं ही जित्थे यज्ञ नहीं कीते दा। इन्ना धर्मात्मा, पुण्य आत्मा राजा। उस दा मंत्री ही धर्म रुचि, उस दा भ्रा हा अरिमर्दन। इक बारी ओह् राजा प्रताप भानु अपनी सैना गी लेइयै ते शिकार खेलन टुरी। सैना पिच्छे रेही गेई ते राजा जंगलें च भुल्ली। ऐसे ऐसे जंगल न जेह्दे बिच बंदा बड़ी जाए ते उसी बाहर निकलने दा रस्ता गै नहीं लभदा। सारी दिन बंदा घूमदा रौह्ग, बाहर नहीं निकली सकदा, पता ही नहीं लगदा। ऐसे ऐसे जंगल। मैं भी इक बारी जंगला च भुल्ली। बड़ी कोशिश कीती उस जंगल च बाहर निकलने दी, पर नहीं निकलना। हारियै अक्खां बंद करियै शंकर भगवान अग्गें प्रार्थना कीती, "हे महादेव, मैं भुल्ली गेआ, मिगी रस्ते पा।" ऐवें गै रस्ता लब्भी। राजा भी भुल्ली। त्रेह् लग्गी दी ही, प्यास लग्गी दी ही प्रताप भानु राजे गी। पानी नहीं लब्भा दा। चलदे चलदे केह् दिखदा, इक कुटिया, उस कुटिया विच इक साधु, बड़ा सोहना सरोवर। राजा साधु ब्राह्मण दी सेवा बड़ी करदा। जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा करदा, ओह् जिंदगी च तरक्की करदा। पर असली साधु दी सेवा, ओह् साधु असली नहीं, ओह् नकली साधु। ओह् साधु है गै नहीं। ओह् कोई पखंडी ही, सिर्फ साधु दा उन्न वेस बनाए दा। बस इत्थूं बचना, कुतै पखंडी साधु कोल निं पुज्जी जाचै अस। जि'यां प्रताप भानु राजा नकली साधु कोल पुज्जा ते सारे परिवार समेत खत्म होई। नकली साधु केईं जन्म साढ़े तबाह करी ओड़दे। साधु दी पहचान करनी, एह् कथा, राम कथा असेंगी दसदी ऐ। ओह् नकली साधु ते बेस बड़ा सोह्ना, ओह् साधु नहीं ऐ। राजे ने जिल्ले दिग्विजय कीती, सारे राजे जित्ते प्रताप भानु, ते उसी भी जित्ते दा। ते ओह् राजा कोलू राज खोते दा हा, ते ओह् दुखी होइयै ते साधु बनी गेदा। साधु है गै नहीं ओह्, सिर्फ सप्पिये टैम कड्ढा दा हा, साधु दा वेश बनाए। मतलब नकली साधु, नकली साधुएं कोलू बचना। बस इन्नी हारी जरूर अक्ख अपने कोल रक्खनी। जि'यां हनुमान जी, लक्ष्मण गी बरसी लग्गी ते पर्वत लैन गे संजीवनी बूटी, ते उत्थे भी हनुमान गी नकली साधु मिलेआ, जेह्दा नां काल नेमी राक्षस। पर हनुमान कोल अक्ख, हनुमान उसी पहचानी। ते हनुमान कन्नै धोखा नहीं होया, पर उ'आं इस राजे कन्नै धोखा होई। हनुमान पहचानी ऐ कि साधु है नहीं, एह् नकली। ओह् काल नेमी राक्षस। प्रताप भानु राजा उस साधु गी पहचानी नहीं सकेआ, ओह् साधु है गै नहीं, ओह् राक्षस। साधु दा वेश बनाए दा। प्रताप भानु राजा धोखा खाई गेआ, उन्न दंडवत प्रणाम कीती साधु समझिए। तां आखदे कि साधु कोई गृहस्थी, एह् साधु कोई खानदानी होना चाहिदा। खानदानी साधु अपना भी भला करदा ते समाज दा भी भला करदा। ते जेह्ड़ा सिर्फ ढिड्डा लेई बने दा होवे, उन्न अपना नहीं भला करना, उन्न दुनिया दा कुत्थों करना? जड़ भरत ने भागवत च आखेआ हा ना राहूगण गी, मैं खानदानी साधु आं, मेरा प्यो भी साधु हू, मेरे 90 भ्रा भी साधु हू। प्रताप भानु राजे ने जि'यां प्रणाम कीती, साधु ने आशीर्वाद दित्ता। आखन लगा, "राजा, मिगी पता ऐ कि तेरा नां प्रताप भानु।" राजा हैरान होई गेआ, "ते में पैह्ली बारी इस जंगला च आया, इसी कि'यां पता लग्गी गेआ कि मेरा नां प्रताप भानु ऐ? एह् कोई करनी आह्ला साधु।" ओह् साधु नहीं, ओह् राक्षस। उसी जित्ते दा हा राजे ने कुतै, ते इ'यां सप्पिये साधु बने दा हा, बदला लैना हा, लेई लेआ। ओह् दुष्ट हे, साधु है गै नहीं, साधु दा बेस। केईं दुष्ट भी साधु दे वेश विच छप्पे दे ने। थोड़े कोई रोंगिया मुसलमान न जेह्ड़े साधु बनियै ते पिंडे पिंडे फिरा दे। बेस साधुएं दे। जिसलै दिखदे इस घरा बिच कल्ली जनानी ऐ, कल्ला बंदा ऐ, बस मारदे ते सब कुछ लुट्टियै लेई जंदे। तां आखदे, साधु दे प्रति भी बंदे दा परिचय होना चाहिदा। परचे गै नेईं ते कि'यां पता कि एह् साधु ऐ? फिर उन्नै आखेआ, "राजा, मिगी पता ऐ कि तेरा नांऽ प्रताप भानु ऐ, तेरे पिता दा नांऽ एह् ऐ।" उन्नै सोचेआ, बड़ा जानी जान साधु ऐ। उन्नै आखेआ, "महाराज जी, तुस मिगी कि'यां जानदे? थुआढ़ा नांऽ केह् ऐ?" उन्नै आखेआ, "मेरा नांऽ एक धनु।" उन्नै आखेआ, "महाराज, एक धनु, एह्दा केह् मतलब होंदा?" साधु ने आखेआ कि एक धनु दा मतलब कि जदुआं दी सृष्टि चली दी ऐ, उदुआं दा में दूआ शरीर गै निं बदलेआ। इक्को शरीर ऐ मेरा। अनादि काल जदुआं दा सृष्टि चली दी, अदुआं दा में बेहियै इत्थै भजन करा दा। इक गै तन रक्खेआ में, दूआ तन बदलेआ गै नेईं। राजा होर प्रभावत होई गे। पखंडी बंदे गी बड़ा तरीका होंदा अगले बंदे गी लुट्टने दा। ठग बंदा जेह्ड़ा होंदा ना, ठग, उन्न सिक्खी दी गै ठग विद्या होंदी, ओह् ठगी लैंदा बंदे गी। पर साधु ते बड़ा भोला होंदा, साधु कुसै गी ठगदा निं। जेह्ड़ा ठग्गा दा ओह् साधु होई गै निं सकदा। ते राजे प्रताप भानु फसी गेआ ओह्दियें गल्लें च, आखला, "महाराज, फिर मिगी इक आशीर्वाद देओ।" उन्नै आखेआ, "मंग।" उन्नै आखेआ, "मिगी आशीर्वाद देओ कि सारे राजे मेरे अंडर च न, सब तों श्रेष्ठ राजा मी आं, मी चक्रवर्ती राजा, बाकी सारे राजे मिगी टैक्स दिंदे न। मेरा मंत्री बी बड़ा अच्छा, मेरा भ्राऽ बी बड़ा अच्छा, जेह्ड़ा मेरा साथ दिंदे न। पर हून मिगी एह् आशीर्वाद देओ कि मी मरां निं।" दिक्खो, राजा गलती करी गेआ। यार, इत्थै जेह्ड़े अवतार आए, ओह् चली गे, पीर पगंबर आए, ओह् चली गे। ऐसी कुसा च है पावर कि जेह्ड़ा मरन निं देग तुसें गी? कामना आई ना, कामना बंदे गी उप्परा ख'ल्ल सुट्टी ओड़दी। कामना बंदे गी तरक्की निं करन दिंदी। जा तू एड्डा बड्डा राजा आनंद लै दा ते तुगी केह् लोड़ ऐ भी में मरां नेईं? मरना ते है। पुन्न करगे ओ तां बी मरना, पाप करगे ओ तां बी मरना, मरना ते जरूर ऐ, पर मरना सैल बनाओ, मरना अपना उत्सव बनाओ, आनंद बनाओ। सत्संग सुनदे मरचे, कीर्तन करदे मरचे, राम राम गांदे मरचे, रोंदे की जाना? दुखी होइयै की जाना? जेह्ड़ा रोंदे जा दा, दुखी होइयै जा दा, ओह् अग्गें किन्ना कर फट्ट पाग जाइयै? नारायण। उस्सा समें उन्नै आखेआ, "मिगी एह् वरदान देओ कि मी मरां निं हून।" उन्नै आखेआ, "राजा, जे तू मेरे आखे लग्गें ते आशीर्वाद मी तुगी देंग, तू मरगा निं।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा, केह् कम्म करना?" उस राक्षस रूपी बने दे कपटी साधु ने आखेआ, "इक कम्म कर कि तू ब्राह्मणें, ऋषियें, मुनियें गी रुट्टी खला, पर ओह् रुट्टी तेरी मी बना।" जिसलै ब्राह्मण रुट्टी खाई लैग ना, ऐसा आशीर्वाद देङन, तू मरगा गै नेईं। रुट्टी मी बनानी। ओह् राक्षस साधु है गै, उन्न ते बदला लैना। तां जेह्ड़े लोक बेवाकफ साधु दे अग्गें झुकदे न, ओह् ठगोई जंदे, जि'यां राजा ठगोई। साधु दा बी कोई परिचय होना चाहिदा। उन्नै आखेआ, "ठीक ऐ महाराज जी, में साधुएं दा भंडारा करना।" बस, उन्न साधुएं दा भंडारा रक्खेआ राजे ने, सारी दुनिया दे संत कट्ठे करियै, "ते मेरे घर रुट्टी खानी, मी दक्षिणा देनी।" ते रुट्टी बनाने आह्ला उसी बुलाई लेआ, जेह्ड़ा ओह् साधु जंगलें च मिलेआ, ओह् राक्षस, उन्न रुट्टी दे बिच ब्राह्मणे दा मास मलाई ओड़ेआ, गऊ दा मास मलाई ओड़ेआ। गौ ते ब्राह्मण दा मास उन्न रुट्टी च मिक्स करी ओड़ेआ। भई ब्राह्मण इस राजे गी श्राप देन ते राजा खत्म होई जा। बड़ा अच्छा राजा हा, पर सिर्फ गलती एह् होई कि ओह्दे कोलू असली साधु पनछोआ नेईं, नकली साधु गी उन्नै साधु मन्नी लेआ। एह् गलती होई। अस बी कुसै नकली साधु गी जिसलै साधु मनगे ते साढ़े कन्नै बी इ'यां गै होना। अस बी अग्गें निं बधी सकदे, पछतागे, उल्टा पछतागे। उस्सा समें राजे प्रताप भानु ने बड़ा बड्डा ब्राह्मणें दा भंडारा रक्खेआ, ब्राह्मण भोज रक्खेआ, हजारें दे स्हाबा ऋषि मुनि ब्राह्मण रुट्टी खान आए। उस साधु ने रुट्टी दे विच ब्राह्मणें दा मास मलाया, गऊ दा मास मलाया। नारायण। जिसलै सारे साधु हजारें दे स्हाबा रुट्टी खान लगे, पंगत च बेही रुट्टी खान लगे, उस्सा समें आकाशवाणी होई, परमात्मा बोलेआ। परमात्मा लभदा नहीं भ्रूआ, बोलदा भी है, दिखदा भी है, चलदा भी है, करदा भी है। हून जेह्ड़ा मेरे अंदर बोला दा, ओह् कोई लब्भा दा थोड़े ऐ। जेह्ड़ा मेरे अंदर बेहियै दिक्खा दा, ओह् कोई लब्भा दा थोड़े, क्योंकि ओह्दा रूप गै कोई। परमात्मा दा कोई रूप नहीं। परमात्मा अनादि अनंत बेअंत, जिदा कोई अंत नहीं। ये सारा संसार गै उस परमात्मा दा स्वरूप ऐ। ओह्दी माया आखी लैओ, ओह्दा गै रूप आखी लैओ। जिसलै ब्राह्मण भोजन करन लगे, सुच्चे सच्चे ब्राह्मण हन, भोले भाले साधु हन, परमात्मा ने आकाशवाणी कीती। उन्नै आखेआ, "ब्राह्मणो, रुट्टी नहीं खायो, इस रुट्टी बिच साधुएं दा मास मिले दा, इस रुट्टी बिच गऊ दा मास मिले दा, थुआड़ा धर्म भ्रिष्ट होई जाना, एह् रुट्टी नहीं खायो।" बड़े इस मौके ऐसे चला दे न जेह्दे कन्नै सनातन धर्म दे लोकें दा धर्म भ्रिष्ट करना चांह्दे न। बेवाकफ होटल च रुट्टी बी नहीं खानी। होई सकदा तुसें गी रुट्टी बिच मास मलाइयै देई ओड़न, थुआड़ा धर्म भ्रिष्ट करी ओड़न। होई सकदा गऊ दा मास धोइयै तुसें गी पानी पलाई ओड़न, थुआड़ा धर्म भ्रिष्ट करी ओड़न। आकाशवाणी होई कि ब्राह्मण दा मास, संतें दा मास, गऊ दा मास मलाए दा ऐ। एह् जेह्ड़ा तेरा रसोइया हा, एह् कोई साधु नहीं, एह् कपटी साधु, एह् राक्षस। जिसलै आकाशवाणी होई, ब्राह्मण रुट्टी छोड़ी बैठे, रुट्टी छोड़ियै गुस्सा चढ़ी गेआ और उ'नें ब्राह्मणें राजे गी श्राप देई ओड़ेआ। राजे दा कसूर नहीं है, सिर्फ राजे दे अंदर जेह्ड़ी कामना आई ते मैं मरां नहीं, कसूर ओह्दा। जेह्ड़ी चीज जायज गै नहीं, ओह् मंगनी कैह्ली? कोई बंदा हून तुसें आखे कि मेरे कोल आओ ते मैं थुआड़ी लत्त नमीं लाई ओड़ंग, ते नजायज ऐ? विश्वास नहीं करना। उस्सा समें सारे ब्राह्मण उठे, उ'नें तली पर जल लेआ। उ'नें आखेआ, "राजा, तू साढ़ा धर्म भ्रिष्ट करा दा हा, जा, तुगी श्राप दिन्ने आं, तू परिवार समेत राक्षस योनि च चली जा, सारा टब्बर गै राक्षस होई जाओ। राजा कंबेआ, डरेआ, रोया। राजे दा कसूर नहीं, कसूर उस राक्षस दा। ब्राह्मणे दे श्राप कन्नै राजा प्रताप भानु अगले जन्म च रावण बनेआ। ओदा भ्रा अरिमर्दन कुंभकर्ण बनेआ। ओदा मंत्री धर्मरुचि जेह्ड़ा, ओह् विभीषण बनेआ। सारी प्रजा ओदी जेह्ड़ी, ओह् लंका दे राक्षस ते राक्षियानियां बनी गेई। ब्राह्मणें दे श्राप दा इक कारण एह् ऐ भगवान दा अवतार लैने दा। शिव जी पार्वती गी आखा, जिसलै प्रताप भानु राजा रसोई च दिखदा ते उत्थे ना कोई रसोईया ते ना कोई गुरु ते ना कोई साधु, क्योंकि ओह् है गै कपटी साधु। उ'ऐ प्रताप भानु राजा रावण दे इक जन्म च बने। इक कथा तुसें कल सनाई, जेह्दे कन्नै राम ने अवतार लेआ। इक प्रताप भानु राजा रावण बनेआ, जिसी मारने लेई भगवान ने अवतार लेआ। ते इक कथा आई तुलसीदास आखा दे, एक बार त्रेता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि आही। जय सिया राम। बोल जय सिया राम, जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हुन कथा शुरू होन लगी, हुन राम कथा शुरू होन। एक बार त्रेता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। कुंभज ऋषि अगस्त मुनि दा जन्म कुंभ विचों होया, तां करी उसी कुंभज ऋषि आखदे। एक बार त्रेता युग माही, त्रेता युग दी गल्ल। शंकर भगवान, त्रेता युग दी गल्ल ऐ, शिवजी महाराज कुंभज ऋषि दे आश्रम च गे कथा सुनने वास्ते, राम कथा सुनने वास्ते। एक बार त्रेता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, पूछे ऋषि अखिलेश्वर जानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। रामायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ, हर इक चौपाई मंत्र। कन्नै कौन गेई? माता सती जग जननी भवानी, पार्वती नी, सती। पार्वती दा पैह्ला जन्म केह्ड़ा हा? सती दा। दूए जन्म च पार्वती बनी। पैह्ले शिव जी दी पत्नी कौन हा? सती उमा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, ते सत्य हरि भजन जगत सब सपना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय जगत दिक्खा दा ऐ, सब सपना ऐ। एह् इन्ना चिर ऐ जिन्ना चिर शरीर च साह् न, साह् मुक्की गे ते सब झूठ। सत्य राम, सत्य हरि भजन, जगत राम दा भजन, हरि दा भजन सत्य, बाकी सब मिथ्या। इक समें त्रेता युग च शंकर भगवान इस धरती पर अगस्त ऋषि, कुंभज ऋषि, कुंभज ऋषि अगस्त मुनि गी आखदे। अगस्त मुनि दा जन्म कुंभ विचों होए दा, घड़े च, तां उसी कुंभज ऋषि आखदे। अगस्त मुनि दे आश्रम च शंभु शंकर ते माता सती जग जननी भवानी, दोए माता सती ते शिवजी राम कथा सुनने लेई अगस्त मुनि दे आश्रम च आए, दंडकारे वन विच। जियां तुस इत्थे टांडे कथा सुनन आए हो, तो इयां शिवजी भी आए। कथा विच तौले मन लगदा भगवान आह्ले पासै। जिन्ना सौखा कथा विच मन लगदा ना बंदे दा, इन्ना होर कम्मां च नहीं लगदा। नाम जपदे भी मन बड़ा भड़कदा। नाम जपा दे होगे, ओह् मन बड़ा भड़कग। लेकिन कथा विच मन शांत होंदा। कथा च जिदा मन नहीं लग्गा, ओह्दा लग्गना भी नहीं। तो माता सती ते शिवजी एक बार त्रेता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, पूजिए ऋषि अकलेश्वर जानी। जिसलै शिवजी ते सती दोए आए कथा सुनन, अगस्त मुनि अग्गे अपने आश्रम च ब्राह्मणें गी कथा सना दे हे, अपने शिष्यें गी। जिसलै दिक्खेआ कि कथा सुनने लेई शंकर बाबा अकलेश्वर आए, शिवजी महाराज आए, आप शंभू जेदे मुख चू वेद निकले, कन्ने माता सती भवानी। ऋषि ने फटोफट शंकर भगवान दा ते माता सती दा पूजन कीता, आरती कीती, पूजा कीती। उल्ट होई गेआ। लोक कथा करने आह्ले दी पूजा आरती करदे, पर इत्थे कथा करने आह्ला सुनने आह्ले दी पूजा आरती करा दा। जिसलै अगस्त मुनि ने पूजा आरती कीती शिवजी दी, माता सती दी, शिवजी गी उस ऋषि विच बड़ा सरल सुभाऽ, बड़ा दैन्य भाव, सरल सुभाऽ। वाह, साधु इ'यै लेआ होना चाहिए, सरल, दैन्य भाव, कोई कपट नहीं। शिवजी आखा दे, "दिक्ख देवी, एह् साधु होंदे, इ'यै ले साधुएं दी कथा सुननी चाहिदी।" शंकर बाबा आखा दे, "इ'यै ले साधुएं दी कथा सुननी चाहिदी, जिंदे रग रग विच राम बस्से दा होए, जिदे लहुआ विच राम बस्से दा होए, जिदियें नाड़ें च राम बस्से दा होए, इ'यै ले साधु दी कथा सुननी चाहिदी।" किन्ना दैन्य भाव। आरती असें बी करनी ही, पूजा असें करनी ही। देवी दिक्ख, एह् साढ़ी पूजा करा दा, अस कथा सुनन आए आं। एह् साधु दा सुभाऽ ऐ, दैन्य भाव, सरल सुभाऽ, कोई अभिमान नहीं, खाली। शिव जी गी उस साधु विच दैन्य भाव नजर आया, सरल सुभाऽ नजर आया। पर सती गी उस साधु विच दोश नजर आया, अवगुण नजर आया। सती माता आखा दी, इस साधु ने केह् कथा सनानी, जेह्ड़ा पैह्ले गै डरदे मारे साढ़ियां आरतियां करा, जेल्लै पैह्ले गै साढ़े कोलू डरी गेआ, एह् कथा केह् सना? शिव जी गी उस साधु च सड़े गुण लब्भे, पर सती गी उस साधु विच कोई गुण नजर नहीं आया। सती ने उसी साधु मन्नेआ गै नहीं। ते जिन्ने धोड़ी कथा करने आह्ले विच साधु भाव नजर नहीं आओग, सानू कथा दा असर कि'यां होग? नारायण। हून शंकर बाबा गी ऋषि पुच्छा दे, अगस्त मुनि पुच्छा दे, प्रभु केह् आदेश ऐ? अगस्त मुनि शिव जी गी आखा दे, प्रभु केह् आदेश ऐ, केह् आज्ञा ऐ? शंकर बाबा आखा दे, हे ऋषिवर, मैं कथा सुनना आया, एड्डी दूरा कलाश उप्परा, मिगी राम कथा सनाओ। अगस्त मुनि आखा दा, प्रभु, जेदे मुख चू वेद निकले दे, जेदे मुख चू पुराण शास्त्र निकले दे, जेदे मुख चू राम कथा निकली दी, उसी मी, मेरे जेहा तुस साधु केह् कथा सनाई सकदे? मेरे जेहा तुस जीव उसी केह् कथा सनाई सकदा? बस साधु दा लक्षण एह् ऐ कि उसी अपने च कोई गुण नजर नहीं आंदा, तां गै ओह् साधु बने दा। औंदा उसी सब कुछ ऐ। उन्नै आखेआ, "नहीं ऋषिवर, आप कथा सनाइए।" शंकर बाबा ने, "मैं कथा सुनना आया, तुस कथा सनाओ।" तो ऋषिवर ने मना च सोचेआ, कथा गांदे, राम कथा गांदे ते मिगी बड़ा चिर होई, पर अज्ज मेरी कथा पास होई जानी। जे मेरी कथा गाने विच कोई कमी होग, कोई गलती होग, अज्ज गुरु महाराज कथा च आए दे न, अज्ज मेरियां गलतियां फड़ोई जानियां, मेरी कथा गी मोहर लग्गी जानी, ठप्पा लग्गी जाना, क्योंकि शिव जी ने गै सत्यम शिवम सुंदरम लिखे दा रामायण दे। इक ते अज्ज मेरी कथा पास होई जाग, दूआ ऐसे श्रोता मिले न मिगी कथा सुनने आह्ले, अज्ज नंद आई जाना कथा गाने दा। अच्छे कथा सुनने आह्ले लोक होन ते सनाने आह्ले गी नंद आंदा ऐ। ते जे कथा सुनने आह्ले दा ध्यान उद्धर, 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 उद्धर भड़का दा होवे ते सनाने आह्ले दा बी मन भड़कन लगी पौंदा। शिव जी कथा सुनना आए। शिव जी महाराज कथा सुनने बेही गे, कन्नै माता सती बेही गेई। अगस्त मुनि कथा सनान लगी पे। आहा, क्या मजा! हजारां ऋषि बैठे दे कथा सुनन, शिव जी महाराज कथा च बैठे दे। अगस्त मुनि पूर्ण संत हन, पूर्ण गुरु हन, तां गै शिव जी ओह्दे घर आए हे। शिव जी इ'यां औंदे गै ना झूठे झूठे बंदे दे घर। कथा जिसलै अगस्त मुनि ने सनाई, बड़ा नंद आया शंकर बाबा गी, बड़ा नंद आया, बड़ा मजा आया। शिव जी महाराज गद गद होई, शिव जी महाराज पानी पानी होई गे कथा सुनी, बड़ा मजा आया। पर सती कथा विच बैठी, इक अक्खर नहीं सुनेआ, कथा च बराबर बेही रेही। कथा निं सुनी। ते जेह्ड़ा कथा बिच जाइयै कथा नेईं सुनदा, उसी पाप लगदा, बड़ा बड्डा पाप। निक्का पाप निं, बड्डा पाप लगदा। उसी केईं जन्म भगवान कोलू दूर होने पौंदे। सती ने कथा निं सुनी, जेह्दे कन्नै 87,000 साल शिव जी दा वियोग होई और दोबारा आत्महत्या करियै ते दोबारा जन्म लैना। एह् पाप लग्गा कि कथा निं सुनी। इक संत दा, संत च दोश दिक्खेआ, दो पाप होए। जिसलै कथा मुक्की गेई तो अगस्त मुनि ने जिसलै कथा सनाई शिव जी गी, राम कथा मुनिबर जब बखानी, सुनी महेश परम सुख पानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम कथा मुनिबर जब बखानी। राम कथा मुनि ने सनाई, बखान कीता। सुनी कु'न? महेश शंकर बाबा ने, महेश शिव जी। सुनी महेश परम सुख पानी। शिव जी ने कथा सुनी, परम सुख मिलेआ। थोड़ा सुख नहीं, मता सुख। कथा सुनदे सुनदे सुख नहीं मिले ते कथा सुनी गै। कथा सुनी शिव जी। सुनी महेश परम सुख पानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हून कथा सुनी शंकर बाबा ने, ते कथा सुनने दे बाद फिर दक्षिणा देने पौंदी, देने पौंदी। जे कथा सुनियै दक्षिणा नहीं देओ ते फल नहीं लभदा, है ना? हून शिव जी आखा दे, सती उमा, इस ब्राह्मण कोलू कथा सुनी ऐ, इसी दक्षिणा देनी ऐ। दक्षिणा कौन ऐ? यज्ञ दी पत्नी। यज्ञ भगवान दी पत्नी दा नां केह् ऐ? दक्षिणा। ते दक्षिणा दा पुत्र कौन ऐ? फल। अस कोई पाठ करवाने आं, रामायण पाठ, भागवत पाठ, महामृत्युंजय दा पाठ, ओह्दे बाद च ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं, दिन्ने आं ना? कैह्ली दिन्ने आं? जिन्ने धोड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, साढ़े कोल फल निं औना। ओह् फल ब्राह्मण दे कन्नै चली जाना। साढ़ा कोई फायदा निं पाठ करवाने दा। तां शिव जी समझदार ऐ। शिव जी सानू समझा दे कि सती, इस ब्राह्मण कोलू कथा सुनियै हून इसी दक्षिणा देनी ऐ। केह् दक्षिणा देनी? सुनो चौपाई। ऋषि पूछत हरि भगति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे? शिव जी आखा दे, सती, इस ब्राह्मण ने कथा सनाई ऐ, इसी दक्षिणा देचै। ऋषि पूछत हरि भगति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। श्री राम जय राम जय जय राम। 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 शिव जी आखन लगे, "हे ऋषिवर, दस्सो भी तुसें केह् दक्षिणा देआं? थुआड़े कोलू कथा सुनी, जिन्ने धोड़ी ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, सानू फल नहीं लब्भना, कथा दा फल नहीं लब्भना।" ते हे ऋषिवर, केह् दक्षिणा देआं? तो ऋषि केह् आखा? आखा दे, "महाराज जी, मैं दक्षिणा लेई कथा नहीं सनांदा, क्योंकि मैं ब्राह्मण, ब्राह्मण दा कर्म ऐ कथा सनानी, कथा पढ़नी। एह् ते ब्राह्मण दी ड्यूटी ऐ, ब्राह्मण दा धर्म ऐ। वेद पढ़ने, पढ़ियै लोकें गी सनाने। मैं कोई दक्षिणा लेई कथा नहीं सनांदा प्रभु, मैं ते अपने मजे लेई, अपने आनंद लेई कथा गाना।" शंकर बाबा आखा दे, "ओह् ते तेरा धर्म ऐ, ते मी कथा सुनना आए दा, मेरा धर्म ऐ दक्षिणा देनी। तूं ते अपना धर्म नभाई ओड़ेआ, पर मेरा धर्म ऐ दक्षिणा देनी, क्योंकि मी कथा सुनी ऐ।" तो केह् आखा दे? ऋषि पूछत हरि भक्ति सुहाई। ऋषि आखा दे, "ठीक ऐ गुरु जी, हे महादेव, जे तुसें जरूरी दक्षिणा देनी ऐ ते मिगी केह् दक्षिणा देओ, केह् दक्षिणा देओ?" ऋषि पूछत हरि भगति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। ऋषि आखा दे, "प्रभु, मिगी भक्ति देई ओड़ो, राम भक्ति। दक्षिणा च मिगी केह् देओ? भक्ति।" ते भगवान आखदे, "मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ, मेरा उ'ऐ सज्जन ऐ जिस कोल भक्ति ऐ। भक्ति दे बगैरा में कुसै गी रिश्तेदार बनांदा गै नेईं। भक्ति दे बगैरा में कुसै गी अपना बनांदा गै नेईं। जिस कोल भक्ति ऐ, उ'ऐ मेरा रिश्तेदार।" मैं नहीं आखा दा, भगवान ने आखे दा, रामायण च केह् आखे दा? कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। किन्ना आनंद आवा दा रामायण दियां चौपाइयां गाने गी। जेह्ड़ियां रामायण दियां चौपाइयां ने, मंत्र ने, स्वाद, आनंद। कह रघुपति, रघुपति कौन है? राम। राम आखा दे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ, जिस कोल भक्ति। कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। प्रथम भगति संत संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा, जा नहीं ले कोई जाननहारा, जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। शंकर बाबा आखदे, हे पार्वती, जेड़ा इक बारी राम आखदा ऐ, उसी मैं तिन बारी प्रणाम करना। शिव जी आखेआ, जेदे मुंहा चों इक बारी राम कौंदा, हे उमा, मैं उसी तिन बारी प्रणाम करना। श्री राम जय राम जय जय राम। एह् ऋषिवर अधिकारी ऐ भक्ति दा, ज्ञान भी उसी देना, कथा भी उसी सनानी, भक्ति भी उसी देनी, जेड़ा इ'नेंगी तो शंकर बाबा ने माता सती गी पुच्छेआ, "देवी, किन्नी सुंदर कथा सनाई ऐ साधु ने, ऋषि ने किन्नी सैल कथा सनाई, राम कथा, किन्ना मजा आया कथा दा। सुनी देवी कथा?" आखन लगी, "महाराज, मी नहीं सुनी, मी नहीं सुनी।" की नहीं सुनी? उस समय माता सती एह् गल्ल आखदी कि जेह्ड़ी कथा इस ऋषि गी औंदी, ओह् कथा तुसें गी नहीं आई औंदी। आपे कुतै बेल लग्गग ते थुआड़े कोल सुनी लैंग। शंकर बाबा आखा दे, "देवी, बेल नहीं लगदी।" कोई बेला होया? 1000 साल उम्र होई जाग तां भी बेल नहीं लग्गनी। ते भी नहीं सोना भी बुड्ढे होए दे कथा सुनगे। बुड्ढे होए दे कोई फायदा नहीं कथा सुनने दा, पीड़ां गै नहीं बौह्न दिंदी। सच में आखा, कथा सुननी गै जुआनी च चाहिदी, बुढ़ापे च ते कोई। हून तुस ते भगवान दे औंदे ओ ते सुक्के दा फुल्ल चाढ़दे ओ भगवान गी। जेह्ड़ा फुल्ल मुरझाइये दा होग, सुक्के दा होग, ओह् भगवान अग्गें चढ़दा जां खिले दा चढ़दा? बुढ़ापा होई गेआ, सुक्के दा फुल्ल, मुरझाए दा फुल्ल, ओह् ते भगवान गी कबूल गै निं ऐ। फुल्ल भगवान अग्गें उ'ऐ चढ़दा जेह्ड़ा इ'यां खिले दा होऐ। हैं? ते खिले दा फुल्ल होंदी जुआनी, बचपन। बचपन जुआनी बिच कथा सुनी जाए ते मजा आंदा, बुढ़ापा ते कुसा कम्मा दा निं ऐ। पीड़ें गै आए आए करदे रौह्ना, पीड़ां गै निं छोड़दी बुढ़ापे च। जिन्ने मर्जी जवैन आह्ले पानी पियो। जां गलत गल्ल? जिन्ना मर्जी सौंफ गड़काई गड़काई पियो, कक्ख निं बनदा। सती बी आखा दी, "आपे बेल लग्गग ते सुनगी।" शिव जी ने आखेआ, "सती, बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ तूं, बड़ा बड्डा पाप।" जेह्ड़ा बंदा कथा विच जाइयै कथा नेईं सुने, ओह् बड़ा बड्डा पाप करदा। कथा सुनियै जिसलै शिव जी जान लगे, तो तुलसीदास ने दिक्खेआ कि सती ने कथा निं सुनी, कथा निं सुनी। तुलसीदास ने सती दा मान सम्मान घटाई ओड़ेआ। जेह्ड़ा उसी औंदे मान दित्ता ना, ओह् जंदे निं दित्ता। औंदे केह् आखेआ उसी? सती संग, जग जननी भवानी, जग जननी आखेआ औंदे होई। ते जंदे होई केह् आखेआ? दक्ष कुमारी, कि दक्ष दी कुड़ी आई ऐ। औंदे होई भवानी, जगदम्बा, जग जननी, कैली के कथा सुनन आई, इन्ना मान दित्ता उसी तुलसीदास ने। पर जिसलै उन्नै कथा नेईं सुनी, तुलसीदास ने घटाई ओड़ेआ मान। इक दक्ष दी कुड़ी कथा सुनन आई। दक्ष कु'न होंदा? राजा। दक्ष कु'न हा? राजे दी कुड़ी कथा सुनन। कथा निं सुनी, मान घटी जाग थुआढ़ा। ते कथा सुनगे ओ ते मान बधी जाग। दक्ष कुमारी, बुद्धिमान, दक्ष होंदा बुद्धिमान दी कुड़ी कथा सुनन आई, बुद्धि दी कथा सुनन औना श्रद्धा गी लेइयै। श्रद्धा पार्वती, विश्वास शिव। जेह्ड़ा श्रद्धा और विश्वास कन्नै कर्म करगे, ओह् कर्म फलना ऐ। जे अपनियां अकलां लड़ांदे रौह्गे ते कक्ख निं बनना। हून भगवान शंकर सोचा दे कि कथा सुनियै राम दी आवा ना, कदें रस्ते च राम दे दर्शन होई जान ते मजा आई जाए। जेह्दी कथा सुनियै जा दे आं, ओह्दे दर्शन होन ते नंद औंदा। शिव जी सोचा दे, जेह्दी कथा सुनियै आवा दा, ओह्दे दर्शन होने चाहिदे, फिर मजा औंदा। जा दे हे शिव जी ते सती माता कलाश गी, रस्ते च दंडकारे वन आया। अग्गें सच्चें गै शंकर भगवान गी राम दे दर्शन होई गे। उसलै त्रेता युग चला दा हा, राम दा अवतार होए दा हा। सीता गी रावण लेई गेदा हा। राम ते लक्ष्मण धनुष बाण लेइयै दंडकारे बन्ने विच सीता गी तुप्पा दे हे। शंकर भगवान कथा सुनियै जा दे हे, मना च सोचा दे हे, कदे दर्शन होई जान, जिदी कथा सुनियै ओह्दे रस्ते च दर्शन होई जान ते मजा आई जाए। इन्ने चिरै गी सामने दिक्खेआ ते सच्चें गै भगवान दे दर्शन होई गे। जिसलै दर्शन होए, भगवान शंकर ने राम गी दिक्खेआ ते राम अग्गें केह् करा दे? वृक्षें गी पुच्छा दे, "मेरी सीता।" पक्षियें गी पुच्छा दे, "मेरी सीता।" रावण इ'यां लीला करा दे, नाटक करा दे। शिव जी ने सोचेआ, प्रभु इस मौके लीला करा दे न, लागै निं जाना चाहिदा। प्रभु दी लीला बिच विघ्न निं बनना चाहिदा। प्रभु इस मौके कोई रोल करा दे न फिल्म दा, ते दूरा गै मत्था टेकी लैना चाहिदा। शंकर भगवान कोल निं गे, जिदी कथा सुनी, ओह्दे दर्शन होए, ते केह् आखेआ शंकर भगवान ने? शंभु समेत ही राम ही देखा, उपजा हिये अति हर्ष विशेषा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। शंभु समेत ही राम ही देखा, उपजा हिये अति हर्ष विशेषा। श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखा दी चौपाई? शंभु समेत ही राम ही देखा। उस्सा मौके शंकर भगवान ने मना च सोचेआ, जिदी कथा सुनियै आवा दा, कदे ओह्दे दर्शन होई जान। ते सामने दिक्खेआ, भगवान सामने फिरा दे, नंगे पैरें, धनुष बाण हत्था च फड़े दा। कथा सुनने आह्ले गी भगवान दे दर्शन होंदे। जेह्ड़ा सुनदा नेईं, उसी होन बी ते उसी नेईं पहचानी सकदा। शंभु समेत ही राम ही देखा। शंभु ने उस समय राम गी दिक्खेआ जिस समय राम रोआ दे हे ते सीता दे बारे च पुच्छा दे वृक्षें गी, नदियें गी, खगें गी, मृगें गी। भगवान शिव जी गड़ाका मारियै हस्से, "हे भगवान, सारी दुनिया गी चलाने आह्ले केह् लीला करा दे? थुआड़े कोलू कदें सीता अलग होई? थुआड़े कोलू माता सीता कदें अलग होई प्रभु? असली सीता ते तुसें अग्नि देवता गी सौंपी ओड़ी दी, एह् ते नकली सीता रावण लेइयै गेआ। तुस केह् नाटक करियै दुनिया गी दस्सा दे ओ? असली सीता ते देई ओड़ी दी ही कुसी? अग्नि दे सपुर्द लेई ही नी राम ने, जिसलै रावण गी मारेआ ते अग्नि कोलू वापस। ते फिर प्रभु एह् नाटक करियै दुनिया गी दस्सा दे ओ, एह् लीला करियै दुनिया गी दस्सा दे ओ। रावण ते नकली सीता फोटो लेई गेदा चुक्कियै, फोटो लेई गेदा हा रावण, असली सीता थोड़ी लेती, फोटो। एह् लीला केह् करियै दस्सा दे ओ भगवान?" शंकर भगवान हस्से, गड़ाका मारेआ, उपजा हिये अति हर्ष विशेष। हर्ष, खुशी होई, बड़ी खुशी होई शिव जी दे मना च, ते जिदी कथा सुनी ओह्दे दर्शन होई। शंकर भगवान ने जिसलै राम जी दे दर्शन होए, राम रोआ दे, सीता गी तुप्पा दे ते शिव जी हस्सा दे, नंदी पर बैठे दे, लागे नहीं गे, दूरा गै बोली ओड़ेआ, "बोलो सच्चिदानंद भगवान की जय। जय हो, जय हो, प्रभु की जय हो।" शिव जी कल्ले गै कर लगी पे, "जय हो, जय हो, प्रभु केह् लीला करा दे हो?" ऐवें दुनिया गी भलेखे च पा दे। जिसलै शिव जी जोरी जोरियै जकारे बोलन लगी पे, ते कन्नै माता सती बैठी दी। जि'यां हुन तुस मोटरसाइकला पर जा दा होवे ते कन्नै बंदा कल्ला गै गड़ाके मारन लगी पवे, ते जनानी पिच्छों पुछदी निं, "केह् होई गेआ तुगी? पागल ते निं होई गेआ तूं?" पुच्छग निं ऐ? जरूर पुच्छग कि कैह्दे पर हासा आया तुसेंगी। सती माता पुच्छन लगी, "भोले बाबा, केह् होई गेआ? दिनें दपैह्री गै तुसें केह् होआ दा? कोई फर्क ते निं होई गेआ? कल्ले गड़ाके मारी जा दे, कल्ले गै जकारे बोली जा दे, कुत्थै ऐ सच्चिदानंद, कुत्थै ऐ भगवान?" शंकर बाबा आखा दे, "देवी, एह् सामने नजर मार।" एह् जेह्ड़े दो बालक फिरा दे ना निक्के-निक्के, इक नीले रंगा दा, श्याम रंग दा, एह् परमात्मा ही आए दा धरती उप्पर राम बनियै। इ'यै ही ब्रह्म जिदी कथा सुनी आवा दे आं अस। इ'यै ब्रह्म ही, इ'यै परमात्मा ही। एह् अज्ज राम अवतार लेदा इन्नै, लीला करा दा इत्थै, नाटक करा दा, रोल करा दा। एह् जेह्ड़ा अग्गें परमात्मा भगवान राम, एह् जेह्ड़ा पिच्छे चला दा गोरे रंगा दा, एह् लक्ष्मण। इंदी गै कथा सुनी आवा दे आं अस ऋषि कोलू। प्रणाम कर देवी, एह् भगवान। ते माता सती दक्ष दी पुत्री ही ना। दक्ष आखदे बुद्धिमान बंदे गी, ते बुद्धि कन्नै भगवान नहीं पहचानेआ जंदा, भगवान भक्ति कन्नै पहचानेआ जंदा। अकलें कन्नै। लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल। सती आखन लगी, सती माता आखा दी, "दिक्खो, भगवान कड्ढी मारेआ, पैरें नुक्कां नी, धोती फट्टी गेदी कंडें कन्नै।" जेह्ड़ा अपनी पत्नी दी रक्षा नहीं करी सकदा, जिदी पत्नी खोइयै इक राक्षस लेई गेआ, इसी एह् भगवान कैह्दा ऐ? भगवान ते अंतर्यामी हुंदा, इसी नहीं पता ऐ कि मेरी पत्नी कुत्थै ऐ। एह् नदियें गी पुच्छा दा, वृक्षें गी पुच्छा दा, खग मृगें गी पुच्छा दा। जे भगवान होवे ते भगवान ते अंतर्यामी हुंदा, उसी नहीं पता कि मेरी पत्नी कु'न लेई ऐ। एह् फिर वृक्षें गी कैह्ली पुच्छा दा, खग मृगें गी कैह्ली पुच्छा दा? एह् कैह्दा भगवान ऐ? मैं नहीं प्रणाम करना, तुस जाओ करदे रवो। तुस इ'यां गै रस्ते जंदे बट्टें गी प्रणाम करदे फिरदे ओ। मैं कोई थुआड़े आंगर थोड़ी आं, मी दक्ष दी पुत्री बड़ी स्यानी ऐ। मता स्याना बंदा बी नहीं रब्ब पाई सकदा। जेह्ड़े बड़े बड़े पढ़ी लिखी जंदे, ओह् बी नहीं रब्ब पांदे, ओह् बी बड़े मूर्ख होई जंदे। जेह्ड़े मते पढ़े दे, ओह् ते मंदरें बी नहीं औंदे, जेह्ड़े मते पढ़ी गेदे होंदे। मंदरें च बी उ'ऐ औंदे जेह्ड़े थुआड़े आंगर टुट्टे भज्जे दे, अनपढ़। पढ़े लिखे दा बंदा आखदा ना, हां। सती आखा दी, "मी नहीं प्रणाम करना, एह् भगवान हैनी।" उन्नै आखेआ, "देवी, एह् भगवान ऐ, जद मैं प्रणाम करा दा ते तुम्मी कर।" सती ने प्रणाम नहीं कीता, शिव जी ने प्रणाम कीता। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मैं तुसें सना दा नहीं ऐ, कोई थुआड़े बिच कोई मैडम है बैठी? मैडमां थोड़ी पौंदियां कथा च। एह् सारियां हाउस वाइफ। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गामदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि। आवाज नहीं घटाओ। हरि। सर, देवी दी आवाज खोल दो। उंदी आवाज खोल दो। आवाज बढ़ाओ। राणा बोली ना लामी मैं ते थक थक गेइयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। गुरां दे रंग विच रंग गेइयां। अपने गुरां दे रंग विच रंग गेइयां। ओ मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे हरि बोल। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे हरि बोल। हरि हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गेइयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। ओ राणा नाग पटारी भेजिया। राणा नाग पटारी भेजिया। मीरां हार समझ गल पा लिया। मीरां हार समझ गल पा लिया। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंती। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल श्री राधे। राणा जर प्याला भेजेआ। राणा जर प्याला भेजेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले हरि बोल। मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। जय हो। हरि बोल श्री राधे। जय हो। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर बाबा अपनी पत्नी सती गी आखा दे, "देवी, एह् भगवान ऐ। इस त्रेता युग बिच भगवान ने अवतार लेदा ऐ, एह् लीला करा दा ऐ। इ'यै रब्ब ही जिसी तुपदे न बड़े बड़े ऋषि मुनि साधु, प्रणाम कर।" आखा दी, "में निं करनी।" जे रब्ब ऐ ते इसी की निं पता कि मेरी घर आह्ली कुत्थै गेई? उन्न आखेआ, "नाटक लीला करा दा ऐ।" नेईं मन्नी सती। तो जिसलै नेईं मन्नी ते शिव जी फिर आखा दे, "देवी, तू परीक्षा लेई आ भला भगवान है कि नेईं है? परीक्षा लै हां भला, करी आ हां पता भला एह् भगवान ऐ जां कोई सधारण मनुक्ख ऐ?" तो शिव जी फिर अग्गें चौपाई बोलदे, केह् आखदे शिव जी? जो तुम्हारे मन अति संदेहो, तो किन जाई परीक्षा लेहो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। शिव जी आखा दे, "हे देवी, जो तुम्हारे मन अति संदेह, जे तेरे मना च कोई संदेह ऐ, तेरे मना च कोई शक ऐ कि भगवान नेईं ऐ, तो किन जाई परीक्षा लेहु, ते जा तू परीक्षा लेई आ भला, आपे पता लग्गी जंदा ऐ भगवान है कि नेईं।" आखन लगी, "ठीक ऐ फिर भोले बाबा, में परीक्षा लेई आं भला भगवान है कि नेईं ऐ।" पर शिव जी आखा दे, "देवी, परीक्षा बंदे दी लेई जंदी, परमात्मा दी परीक्षा निं लेई जंदी।" आखा दी, "नेईं, मी लैनी ऐ।" शिव जी आखा दे, "लेई, जो तुम्हारे मन अति संदेह, तो किन जाई परीक्षा ले, जा लेई आ परीक्षा।" शिव जी महाराज बेही गे बड़ा दे बूह्टे ख'ल्ल, सती चली पेई परीक्षा लैन भगवान दी, भला भगवान है कि नेईं। सती ने सीता दा रूप बनाया। शिव जी दी पत्नी सती ने सीता दा रूप बनाया, भई सीता गी तुप्पा दा ऐ, आपे में सीता बनी निं ऐ, जे ते मनुक्ख होया ते इन्न आखना, "इ'यै मेरी सीता ऐ।" ते जे भगवान होया ते तां बी आपे पता लग्गी जंदा। सती ने सीता बनी गेई, सीता बनियै ते राम लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली पेई। सीता बनी। लक्ष्मण आखन लगे, "भैया, अग्गे इक राक्षस नकली हिरन बनियै आया हा, मृग बनियै, ते ओह् सानू ठग्गी गेआ। हून एह् कु'न ठग्गन आई गेई सानू सीता बनियै?" भैया, इन्न बनाए दा रूप माता सीता दा ऐ, पर इसी एह् पता नेईं कि सीता दा सुभाऽ कि'यै लेआ हा। रूप ते बनाई लेआ, रूप ते अस बनाई लैने, पर सुभाऽ बने ते मजा तां। भैया, माता सीता ते कदें थुआड़े अग्गें नेईं ही चली, ओह् ते थुआड़े पिच्छें चलदी ही। जित्थै तुस पैर रखदे हे, उत्थै ओह् पैर बी नेईं ही रखदी, थुआड़े पिच्छें पिच्छें चलदी ही। एह् केह्ड़ी सीता जेह्ड़ी थुआड़े अग्गें होई गेई? राम ने आखेआ, लक्ष्मण, एह् कलयुग दी नशानी ऐ। इस मौके त्रेता युग चला दा, पर कलयुग च ऐसा होना। आखा दा, "भैया, मी समझेआ निं।" उन्नै आखेआ, "कलयुग च जनानी अग्गें होई जानी ते बंदा पिच्छें होई जाना।" बंदा बिचले बड़ी जाना। उस्सा मौके राम जी आखन लगे, "लक्ष्मण, एह् सीता निं ऐ, एह् शंकर भगवान दी पत्नी सती साढ़ी परीक्षा लैन आई दी ऐ।" जिसलै सती ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते भगवान राम ने आखेआ, "माता, प्रणाम ऐ, माता जी, प्रणाम ऐ, तुस कल्ले इस जंगल च कुत्थै फिरा दे? एह् बड़ा भयंकर जंगल ऐ, इत्थै बियाबान राक्षस फिरा दे न, जेह्ड़े मेरी पत्नी सीता गी लेई गे। तुसें कल्ले निं फिरना चाहिदा। भोले बाबा कुत्थै न? महादेव कुत्थै न?" जिसलै इन्नी गल्ल राम ने आखी ते सती दा रंग उड्डी गेआ। उन्नै आखेआ, "हो, एह् ते भगवान ऐ, एह् ते पहचानी ऐ मिगी। मी हालांकि सीता दा रूप बनाया इन्नै, तां बी पहचानी लेआ।" भोले बाबा कुत्थै न, महादेव कुत्थै न, तुस कल्ले की फिरा दे? सती दा रंग उड्डी, सती दा रंग काला स्याह होई। एह् ते पहचानी ऐ ना मिगी, एह् ते भगवान आए दा ऐ। मैं बड़ी बड्डी गलती करी ओड़ी जेह्ड़ी भगवान दी परीक्षा लेई। दूआ, मैं अपने भोले बाबा दी गल्ल नहीं मन्नी। बाद च बड़ी पछताई। सती चली ते गई, अग्गें शंकर बाबा समाधि च बैठे दे। समाधि च बेहियै सारी लीला दिक्खा दे, एह् सती केह् करा दी। शिव जी ने सोचेआ, सीताराम मेरे इष्ट भगवान न, पर इन्न मेरे सीता दा रूप बनाया। शिव जी ने मन कन्नै सती दा त्याग करी ओड़ेआ। उन्नै आखेआ, इक कथा च जंदी, कथा नहीं सुनदी, दूआ संतें उप्पर संदेह करदी, तीसरा मेरी गल्ल नहीं मनदी, चौथा भगवान दी परीक्षा लै। जिसलै सती वापस गई शिव जी कोल, शिव जी ने पुच्छेआ, "सना देवी, लेई आई परीक्षा, है भगवान के नहीं?" आखन लगी, "ना, मैं गई गै नहीं ते मैं आखेआ होने भगवान, मैं ते रस्ते च गै वापस आई।" शंकर बाबा ने आखेआ, "हुन झूठ भी मारन लगी पेई।" इक अवगुण औंदा, इक अवगुण गी छपालने लेई 100 होर झूठ मारने पौंदा। इक झूठ तुसें छपालना ते 100 झूठ कन्नै होर मारना, फिर जाइयै ओह् झूठ खट्टेआ जंदा। परीक्षा भी लेई आई, सीता भी बनी आई ते झूठ मारा दी कि मैं गई गै नहीं। शिव जी ने मना चू त्याग करी ओड़ेआ सती दा। उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तू मेरी पत्नी नहीं है, क्योंकि सीताराम मेरे माता पिता ने, तू सीताराम दा रूप बनाया, सीता दा रूप बनाया, ते सीता गी ते मैं मां दी नजर कन्नै दिक्खना। हुन तू मेरी पत्नी नहीं रेही, हुन तू मेरी मां दा रूप बनाया। अज्ज दे बाद च तू मेरी पत्नी नहीं, तुगी जन्म दोबारा लैने पौग मेरी पत्नी बनने वास्ते।" शिव जी ने सती दा त्याग करी ओड़ेआ, मन चू कीता, सनाया नहीं। जेह्ड़े अच्छे लोक होंदे, कुसै दा मन नहीं दुखी करदे, सनाया नहीं पर त्यागी ओड़ेआ। जिसलै शिव जी ते सती कलाश उप्पर जा दे हे, नंदी पर बेहियै, इन्ने चिर आकाशवाणी होई। सारे देवता बोले, "धन्य हो भोले बाबा, धन्य हो थुआड़ी प्रतिज्ञा।" फुल्ल सुट्टा दे सारे देवता, ओह् शिव जी पर पवा दे, सती पर नहीं पवा दे। सती माता आखा दी, "भोले बाबा, फुल्ल थुआड़े उप्पर पवा दे, मेरे उप्पर की नहीं पवा दे?" शिव जी आखा दे, "देवी, जेह्ड़ा झूठ मारदा, ओह्दे उप्पर फुल्ल नहीं पौंदे।" सती गी सेही होई गेआ कि भोले बाबा गी पता लग्गी ऐ मेरी चलाकी दा। कलाश उप्पर चलिए शंकर भगवान, सती दा त्याग करी ओड़ेआ। शिव जी ने 87,000 साल समाधि लाई ओड़ी। किन्नी? 87,000 साल। ओह् जेह्ड़ी इक बारी कथा सुनी नी, उस कथा दा ध्यान करदे रेह्। किन्ना टैम लग्गी गेआ? 87,000 साल उस कथा दा सिमरन करदे रेह्। इक बारी कथा सुनी ते 87,000 साल समाधि लग्गी। ते असें आरती होनी, चार ग्राह चौलें दे अंदर जाने ते कथा भुल्ली जानी। समाधि कुत्थों लग्गनी? साढ़ी कथा गै नहीं चेता ते समाधि कुत्थों लग्गनी? जियां जियां रुट्टी अंदर जंदी जानी, कथा बाहर औंदी जानी। पर शिव जी महाराज दी इक कथा सुनने कन्नै 87,000 साल समाधि लग्गी। 87,000 साल शिव जी ने अक्खां बंद करियां, अपने स्वरूप दा ध्यान करन लगी पे, अपनी रामलीला दिक्खन लगी पे। अपने अंदर गै पूरी रामलीला दिक्खी ओड़ी, कि'यां कि'यां राम दा अवतार होआ। 87,000 साल दिखदे रेह् रामलीला गी अपने अंदर गै। सती दा मन निं लग्गा दा। जेह्ड़ा कथा निं सुनदा, ओह्दा मन भड़कदा ऐ। कथा निं ही सुनी दी ते मन भड़की जा दा। सोचा दी, कदूं शिव जी समाधि खोलन। 87,000 साल बाद जिसलै शिव जी ने समाधि खोली ते मुंहा चों केह् निकला दा? राम, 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 राम। इक साह भी शिव जी राम दे बगैर नहीं लेंदे। पैह्ले कथा सुनी, फिर कथा सुनने दे बाद च अक्खां बंद करियै ओह्दा चिंतन कीता, ते जिसलै अक्खां खोलियां ते फिर कीर्तन शुरू होई। शिव जी दा सारा समां गै भगवान दी कथा च, कीर्तन च, सिमरन च लंघा, ते साढ़ा समां व्यर्थ जा। घ्रिस्त होवे ते शिव जी जैसी होवे। शिव जी दी घ्रिस्त विच कोई कला कलेश नहीं है। कला कलेश है ते शिव जी भी घ्रिस्ती ने, दो पुत्तर ने, पत्नी है, पर कोई कला कलेश नहीं। कैली कि उत्थे सत्संग है, कथा है, ते जिस घरा च कथा होवे उत्थे कला नहीं होंदी। कला उत्थे होंदी जित्थे कथा नहीं होंदी। 87,000 साल बाद जिसलै शिव जी ने समाधि खोली ते मुंहा चों केह् निकला दा? राम, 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 राम। सती उठी, सोचा दी भोले बाबा जागी। सती दौड़दी गई शंकर बाबा को, आखन लगी, भोले बाबा, एह् विमान कुत्थै जा दे? इन्नियां गड्डियां कुत्थै जा दियां? देवी देवता सारे विमानें च बेही बेही जा दे, कुत्थै जा दे? ख्याल गै गड्डियें दे बिच। कथा च ख्याल नहीं होना ते फिर गड्डियें च गै होना। एह् विमान कुत्थै जा दे भोले बाबा? शिव जी आखा दे, सती, छोड़ विमान, केह् दिक्खा दी, कथा सुन। आखा दी, ना, कथा बाद सुनगी, पैह्ले दस्सो एह् गड्डियां जा दियां कुत्थै? शिव जी ने फिर आखेआ, कथा सुन। आखन लगी, ना, कथा नहीं सुननी, पैह्ले दस्सो एह् कौन जा दे विमानें च? पैह्ले गड्डियें च ख्याल, फिर कौन जा दे? शिव जी ने सोचेआ, इन्न कथा नहीं सुननी। शिव जी आखन लगे, देवी, शिव जी ने तो बड़ी कोशिश कीती कथा सनाने दी, पर नहीं सुनी। कथा सुनदा ओह्दी किरपा होए बंदे, नहीं ते नहीं सुनी सकदा बंदा। फिर शंकर बाबा ने केह् कीता? शंकर बाबा ने आखेआ, देवी, एह् जेह्ड़े विमान जा दे, इंदे उप्पर सारे देवी देवता जा दे, सारे तीर्थ जा दे, सारियां नदियां जा दियां। महाराज जी, एह् कुत्थै जा दे? शंकर बाबा आखा दे, तेरे पिता दे घर। मेरे पिता दे घर? केह् ऐ मेरे पिता दे घर? शिव जी ने आखेआ, तेरे पिता ने हरिद्वार कनखल जग रखाए दा। तेरा पिता हरिद्वार बड़ा बड्डा जग करा दा, कनखल। सारे देवी देवता तेरे पिता दे जग विच जा दे, सारे तीर्थ, सारियां नदियां, गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, सब तेरे पिता दे घर जग च जा दे। महाराज जी, मेरे पिता ने जग रखाया ते सानू कार्ड की नहीं पाया? मी ते ओह्दी धी आं, लाडली। पैह्ले लोक कोई कारज करदे हे ते कार्ड जुआइयें गी पैह्ले पांदे। तुस जुआई, पैह्ला कार्ड ते तुसें देना चाहिदा, धियें गी ते जुआइयें गी। सानू कार्ड गै नहीं दित्ता ते बाकी लोकें गी कार्ड देई ओड़े। की? केह् कारण ऐ? सती दा मन बड़ा दुखी होआ। मां प्यो दे घर कोई फंक्शन होवे ते फिर गड्डियां बूहे च लंघियै जान ते फिर सती दा केह् हाल होआ? सती आखा दी, "प्रभु, सानू की नहीं सद्देआ?" शिव जी आखा दे, "देवी, की नहीं सद्देआ? तुगी सनां, तेरा पिता दक्ष अमीर बंदा ऐ, पैसे आह्ला बंदा ऐ, ते मी आं फक्कड़ साधु, मेरे कोल ते कक्ख बी है नहीं। ते मीर बंदे मीरें गी सददे, साधुएं गी कौन सद्दा?" केह् कारण ऐ? उन्नै आखेआ, "तेरा पिता मेरे कन्नै नफरत करदा ऐ।" सती पुच्छा दी, "की नफरत करदा मेरा पिता जुआइया अपने कन्नै?" शिव जी आखा दे, "सुन देवी, की करदा ऐ। इक समें तीर्थ राज प्रयाग, बड़ा बड्डा ऋषियें मुनियें दा इक, सारे देवी देवता ऋषि मुनि कट्ठे होए दे हे। ते उस सभा विच तेरे पिता गी प्रजापति बनाना हा, मिनिस्टर बनाना हा। सारे कट्ठे होए दे, ब्रह्मा, विष्णु, सब देवता कट्ठे होए दे, सब ऋषि कट्ठे होए दे, सारे तीर्थ कट्ठे होए दे। देवी, मिगी भी सद्दे दा हा, मैं भी गेआ। ते तुगी पता ऐ सती, मी जित्थे बौह्ना मेरी समाधि लग्गी जंदी ऐ। अजे तेरा पिता नहीं आए दा, मी आखेआ चलो अजे टैम लग्गना, इन्ने धड़ी मी कोई इक माला जपी लैना। ते मी अक्खां बंद करियै माला जपन लगी पेआ, मेरी लग्गी गेई समाधि। इन्ने चिरै गी उद्धरा आई गेआ तेरा पिता, नमां नमां बने दा मिनिस्टर। जिसलै आया ते सारी सभा, सारे देवता खड़े होइयै उंदा स्वागत कीता। कोई बड्डा बंदा आवे ते सारे खड़े होइयै, प्रधानमंत्री आवे ते निक्के निक्के सारे खड़े, सारे खड़े होइयै उंदा स्वागत कीता। सिर्फ अस तिन्न बंदे नहीं उट्ठे, इक विष्णु, इक ब्रह्मा ते इक मी। ब्रह्मा इस करियै नहीं उट्ठेआ कि दक्ष दा पिता हा, ते विष्णु इस करियै नहीं उट्ठेआ कि दक्ष विष्णु गी भगवान मनदा, ते देवी, मी इस करियै नहीं उट्ठेआ कि मिगी पता गै नहीं कि कोई आया ते कोई गेआ, मी समाधि लाई बैठे दा हा। तेरे पिता गी मेरे उप्पर गुस्सा चढ़ी गेआ। ज्हारां बंदे उट्ठे, उंदे हाल तेरे पिता ने नहीं दिक्खेआ, पर इक मी नहीं उट्ठेआ ते मिगी गालां कड्ढन लगी पेआ। बड्डा बंदा जेह्ड़ा होंदा ना, ओह् कथा सुननी आंदा, कथा बिच भी आंदा कि मेरे गला च कोई हार पाए तां मी औना, नेईं ते मी नहीं औना। जेह्ड़े बड्डे लोक होंदे, ओह् कथा सुनन थोड़े आए दे होंदे, ओह् कथा बिच भी अपना मान सम्मान करवान आए दे होंदे, उल्टा पाप करन आए दे होंदे। भगवान दे सामने मान सम्मान ते भगवान दा होना चाहिदा, बंदे दा कैह्दा मान सम्मान? देवी, तेरे पिता ने मेरी बड़ी बेइज्जती कीती उस सभा च। उन्नै आखेआ, "मी इसी कदें कुड़ी नहीं दिंदा, मी गलती करी बैठे दा जेह्ड़ा इसी जुआई बनाई बैठे दा। एह् ब्रह्मा दे आखने उप्पर मी अपनी कुड़ी एह्दे कन्नै ब्याही, एह् भूते प्रेतें च रौह्ने आह्ला, एह्दा कोई घर घराट नहीं, मड़ियें मसानें च रौंह्दा, शमशान घाट च रौंह्दा, एह्दा कोई मां नहीं, कोई प्यो नहीं, कोई रिश्तेदार नहीं, कोई भैन नहीं, कोई भ्राऽ नहीं।" आखा दा, लगा गालां कड्ढन तेरा पिता मिगी, लगा मेरी बेइज्जती करन, मी नहीं बोली। मैं ते नहीं बोलिया। जिसलै मी नहीं बोलिया, तेरे पिता गी होर गुस्सा चढ़दा गेआ। क्यों? इक बोला दा होए ते फिर दूआ भी बोले ते उत्थे लड़ाई शुरू होई। मी सोचेआ, हुन एह् बोला दा ते मी चुप रौह्ना, लड़ाई टली जा। मेरे कन्नै भी मेरे चेले गेदे हे। उस्सा मौके केह् होया कि जिसलै मी नेईं बोलेआ ते तेरे पिता ने मिगी सराप देई ओड़ेआ। केह् सराप दित्ता? दक्ष ने मिगी श्राप देई ओड़ेआ, अज्ज दे बाद च कोई बी बंदा यज्ञ करग ते इसी यज्ञ बिच नेईं पूजेआ जाग, एह्दा यज्ञ बिच कोई हिस्सा नेईं होग, एह् भूते प्रेते दा देवता होग, एह्दी कोई पूजा नेईं करग। इसी पत्थर करियै पूजेआ जाग। बड़ा कुछ तेरे पिता ने श्राप दित्ता। जिसलै तेरे पिता ने मिगी श्राप देई ओड़ेआ, ते कलयुग विच साधु पखंडी होई जा, बेस साधुएं आह्ले होग, कर्म साधुएं आह्ला नेईं। कोई तप निं होग, कोई जप निं होग। एह् बी श्राप दित्ता दक्ष ने, क्योंकि मैं साधु। जिसलै श्राप देई ओड़ेआ ते मी ते निं बोलेआ, पर मेरे कोल मेरा भगत नंदी बैठे दा हा। ओह् दिक्खो, नंदी बैठे दा। आखा दा, मेरे भगत नंदी कोलू रौह्न निं होआ कि मेरे गुरु गी श्राप देई ओड़ेआ। मेरा भगत नंदी चुप निं रेहा। नंदी ने बी उस्सै मौके तली पर जल लेआ। उन्नै आखेआ, "ओ दक्ष मूर्खा, तू केह् जाने कि एह् ते परमात्मा जिसी तू गालां कड्ढा दा, एह् रब्ब ऐ, एह् ब्रह्मा, विष्णु, सारे देवता ते पिच्छे पिच्छे फिरदे न एह्दे, भी एह्दे शरीर च सुआह् झड़े ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करचै। 33 करोड़ देवता शिव जी दे पिच्छे पिच्छे फिरा दे होंदे न। एह् महादेव ऐ। तेरियां अक्खां अहंकार कन्नै गंदियां होई दियां, तू पहचानी निं सका दा, तू सिर्फ इसी जुआई समझा दा। तू श्राप देई ओड़ेआ, भगवान गी श्राप देई ओड़ेआ। जा, मैं तुगी श्राप दिन्ना।" दक्ष प्रजापति गी श्राप देई ओड़ेआ, "जिस मुंहा कन्नै तू मेरे गुरु दी निंदेआ कीती ऐ, मेरे भोले बाबा दी निंदेआ कीती ऐ, और तेरा सिर कट्टेआ जाग और तेरे सिरा दे उप्पर बकरे दा सिर लाया जाग।" क्यों? कि बकरे दे अंदर मैं होंदी ऐ, जियां तेरे अंदर मैं। जायो दक्ष, कनखल जायो, दक्ष गी बकरे दा सिर लग्गे दा। दिक्खी आयो कनखल, हरिद्वार। तेरा सिर कट्टेआ जाग, तेरे सिरा दे उप्पर बकरे दा सिर लाया जाग। तू यज्ञ करा दा, ओह् यज्ञ कैह्दा? जिस यज्ञ बिच तू लोकें गी सता दा, धूं देआ दा, जेह्ड़ा यज्ञ कुसा गी दुखी करने लेई कीता जाए, ओह् यज्ञ तोड़ निं निभदा, ओह् दूरा रेही जंदा। जा, तेरा यज्ञ पूरा निं होग, तेरे यज्ञ च विघ्न पेई जाग, तेरा यज्ञ निं संपूर्ण होई सकदा। शिव जी दे बगैरा यज्ञ संपूर्ण होंदे गै नेईं। तू ब्राह्मण होइयै अहंकार करा दा, जा, मैं श्राप दिन्ना कि तू आखेआ कलयुग च साधु पखंडी होई जागन, कलयुग च सारे ब्राह्मण बी ना मात्र दे रेही जागन, ब्राह्मण बी पखंडी होई जागन। तुस ब्रह्म ज्ञान कोलू सुन्ने रौह्गे ओ, तुसें ब्रह्म ज्ञान निं होग, तुस कर्म कांड दे चक्करें च फसे दे रौह्गे ओ। और बस इन्नी हारी गै पढ़ाई करगे ओ जेह्दे कन्नै थुआड़ा गुजारा होग, एह्दे कोलू उप्पर थुआड़ी सोच निं होग। एह् श्राप नंदी ने देई। ते बस अज्ज ब्राह्मण इन्नी गै पढ़ाई पढ़ा दा जेह्दे कन्नै ओह्दा ढिड्ड पली जाए। एह् निं सोचा दा कि मैं ब्राह्मण आं, मैं दुनिया दा भला बी करना, समाज दा कल्याण बी करना। ब्रह्म ज्ञान कुसै गी निं होंदा। तुस ब्राह्मण मते दिक्खेओ, ब्रह्म ज्ञान निं होग, क्योंकि इन्ने झमेले च पेदे, कोई बिरला बिरला बचे दा होंदा। एह् नंदी दा श्राप, एह् नंदी ने श्राप देई ओड़ेआ। नंदी ने दक्ष गी देई ओड़ेआ, दक्ष ने शिव जी गी श्राप देई ओड़ेआ। शिव जी आखा दे, "सती, मी सोचेआ हुन इत्थै लड़ाई होई जानी ऐ, मी बल्ले दी डोल उट्ठेआ।" अक्खां खोलियां, मी आखेआ, "नंदी, केह् होआ दा?" आखन लगा, "प्रभु, केह् होआ दा? इत्थै गल्ल ते घसमुन्ने पर आई गेई, तुसेंगी पता गै निं केह् होआ दा।" शिव जी ने आखेआ, "चलो चलचै।" शिव जी ने अपने गण ले, कलाश पर आई गे। शिव जी आखा दे, "देवी, अदुआं दा तेरा पिता मेरे कन्नै नफरत करदा, मेरी वजह कन्नै उन्नै तुगी बी निं बुलाया। सारें गी बुलाया, पर सानू हैनी बुलाया, क्योंकि साढ़ा दिल साड़ने लेई, फूकने लेई ओह् जग करा दा। ओह् जग लोक कल्याण लेई निं करा दा। पैसें आह्ला बंदा ना, पैसें आह्ला बंदा जेह्ड़ा ना, ओह्दे च श्रद्धा निं होंदी। ओह् सिर्फ अपने मान सम्मान लेई करा दा। श्रद्धा हमेशा गरीब च होंदी। जिसलै एह् गल्ल सारी शिव जी ने सनाई, ते सती आखा दी, "महाराज जी, चलो हां चलचै। कन्नै ते में पुच्छङ भई की निं बुलाया, ते कन्नै मी ब्हाने कन्नै सारे रिश्तेदार कट्ठे होए दे होने, इ'यां मिगी सारें दे घरें जाने पौना, जदुआं दी ब्होइयै आई दियां, घरा दे स्यापें कोलू बेह्ल गै निं लग्गी। सारियां भैनां कट्ठियां होई दियां होनियां, भनोए कट्ठे होए दे होने, मामियां, चाचियां, ताइयां कट्ठियां होई दियां होनियां, क्योंकि बड़ा बड्डा जग चला दा, फंक्शन ऐ। इक्को बारी में सारें दे गले लग्गी जाऊं, उत्थे मेला होई जाना।" शिव जी ने आखेआ, "देवी, बगैर सद्दे निं जाना चाहिदा। जेह्ड़े लोक बगैर सद्दे जंदे ना, उं'दा अपमान होंदा, ते अपमान मौती कोलू भैड़ा होंदा। कार्ड नेईं आए दा होऐ ते नेईं जाना पैलेस च। कोई पुच्छी गै ओड़े भई तुगी असें कार्ड पाया हा ते केह् रेही गेआ गंढी?" मती लोकें गी आदत ऐ कि इक कार्ड इक गी आए दा होंदा ते आखदा, "चल, उत्थै केह्ड़ा कोई गिनती होआ दी, सारा म्हल्ला टुरी पौंदा।" कुतै बेइज्जती निं करवाई लैएओ। कार्ड आए दा होग ते फिर पैलेस च जाएओ। आखदे उस्सा समें शिव जी आखा दे, "देवी, बगैर सद्दे निं जाना, बगैर सद्दे जाओ ते बेइज्जती होंदी, ते बेइज्जती मौती कोलू भैड़ी होंदी।" सती आखा दी, "महाराज, इक बारी तुसें कथा च सनाया हा भई मां प्यो दे घर बगैर सद्दे बी चली जाना चाहिदा, गुरु दे घर बगैर सद्दे बी चली जाना चाहिदा, भगवान दे घर बगैर सद्दे बी चली जाना चाहिदा।" उन्नै आखेआ, "देवी, मी सनाया हा, पर उत्थै जाना जेह्ड़े मां प्यो चांह्दे होन, जेह्ड़े मां प्यो सानू फूकने लेई करा दे होन, उत्थै जाइयै बेइज्जती करवानी।" सती बगैर सद्दे निं मिलदे। सती आखा दी, "ठीक ऐ फिर भोले बाबा, जे तुसें नेईं जाना ते फिर मिगी कल्ले गी भेजी ओड़ो।" मन हून पेके उठी गे, मायके, मां प्यो दे घर। रिश्तेदार सारे लब्भेआ, उत्थे रिश्तेदार कट्ठे होए दे होने। ते कुदरती गल्ल ऐ, कन्नै फंक्शन होवे मां प्यो दे घर, ते कुदा हड्डी लग्गा दी घर। महाराज जी, सती आखा दी, "मिगी कल्ले भेजी ओड़ो, जे थुआड़े कोल टैम नेईं ऐ।" ते शिव जी ने आखेआ, "देवी, जा जरूर, पर इक गल्ल याद रक्खेआं, बगैर सद्दे जाने कन्नै तेरा भला नेईं होना।" शिव जी गी लब्भा दा हा भई हून जींदे नेईं औना, इन्न मरियै औना। शिव जी ने बड़ा मना कीता, नेईं मन्नी। जिसलै नेईं मन्नी, आखन लगी, "मैं जाना, जाना", जिद्द कीती। ते सती गी उस्सै मौके नंदी गी आखेआ शिव जी ने, "नंदी, जा फिर माता गी लेई आ।" ते कन्नै 10,000 गण शिव जी ने भेजे। सती माता आखा दी, "प्रभु, इन्ने जने केह् करने? मैं कल्ली जाना।" शिव जी ने आखेआ, "देवी, इत्थै लड़ाई लग्गनी ऐ ते युद्ध च फौज चाहिदी होंदी।" आखा दी, "मैं लड़न थोड़े जा दी आं।" उन्नै आखेआ, "तू नेईं लड़गी तां बी लड़ाई होनी ऐ उत्थै।" शिव जी जानी जान हे। बेगुरें दे घर ते लड़ाइयां होंदियां ब्याहें ढंगें। जिसलै सती जान लगी त्यार होइयै, ते शंकर बाबा सती दियां सारे जो कपड़ा टल्ला जो सती दा हा सारा कन्नै आखला, "एह् बी लेई आओ।" सती जिंदे कन्नै खेलदी ही गुड्डियां, ओह् बी लेई आओ। सती दे कपड़े बी लेई आओ। आखा दी, "महाराज जी, मैं वापस निं औना, एह् सब कुछ तुस मिगी कन्नै लेने आह्ला आखा दे।" उन्नै आखेआ, "देवी, मिगी लब्भा दा कि हून तू जींदे वापस निं औना, हून तेरा मेरा मेल निं होना, हून तू निं मिगी मिलना।" इस करियै में चाहना कि अगर तेरियां नशानियां घर होङन ते में उसी दिक्खी-दिक्खियै कि'यां जींग? शिव जी आखा दे। फिर में तेरे कपड़े दिक्खियै मिगी दुख होना, तेरे खलौने दिक्खियै मिगी दुख होना, तेरियां नशानियां दिक्खियै मिगी दुख होना। मिगी पता ऐ कि तू जींदे हैनी होना। हुन तेरा मेरा मेल नहीं होना देवी, मिगी समां लब्भा दा ऐ, क्योंकि तेरा पिता बड़ा मूर्ख ऐ। तेरा पिता इंसान नहीं ऐ, ओह् मूर्ख ऐ। सती आखा दी, "इ'यां महाराज जी तुस करदे रौंह्दे ओ, मी कल वापस आई जाना।" उन्न आखेआ, "नेईं, तू एह् सब कुछ कन्नै लेई जा।" नंदी गी शिव जी ने आखेआ, "नंदी, जो बी तेरी माता दी समान ऐ, ओह् सारा गंढी बन्नी लेई जा कन्नै।" सती गी सेही होई। ते जेह्ड़े बोले, "बाबा, मेरा सारा समान मिगी गंढी बन्नियै देआ दे न, इसदा मतलब मेरा भला नेईं।" उस्सा मौके शंकर बाबा जिसलै सती जा दी ही ना, तो शंकर बाबा ने सती गी बुलाया, उन्नै आखेआ, "सती, अपना ख्याल रक्खेआं।" आखन लगी, "महाराज, ख्याल कैह्दा होना? इन्ने गण मेरे कन्नै जा दे, मी परसों वापस आई जाना। फिर ब्याह दिक्खी, जग दिक्खी।" उन्नै आखेआ, "हून हजारें सालें दा वियोग होई गेआ।" सती चली पेई। शंकर बाबा इन्ना चिर सती गी दिखदे रेह्, जिन्ना चिर सती अक्खियें दे ओह्ले नेईं होई। शिव जी ने दस्सेआ कि पत्नी कन्नै किन्ना प्रेम होना चाहिदा। पता हा कि इन्नै जींदे औना ही नहीं वापस, मेला गै नहीं होना साढ़ा। सती जा दी ऐ 10,000 गण कन्नै। जिसलै दक्ष दे घर गेई, दक्ष अग्गे अभिमानी, मूर्ख। सती जि'यां नंदी पर उतरी, दक्ष ने उस्सा मौके अनाउंस करी ओड़ेआ, "खबरदार, मेरी कुड़ी आई ऐ, जेह्ड़ा कोई इसी बुलाग ना, उसी मैं जग चों बाहर कड्ढी ओड़ां, इसी कोई मूंह नहीं लाए।" जिसलै सती औंदी ऐ, जिसी मिलन लगदी, उ'ऐ पिच्छे हटी जंदी। जे भैनें आह्ले पासै जंदी, भैनां बी मूंह परती ओड़दियां। जे रिश्तेदारें आह्ले पासै जा दी, उ'ऐ रिश्तेदार मूंह पलटी ओड़ा दा। हून तुस कुसै दे घर जाओ ते जे मिलन लग्गो, अगला तुसेंगी मिले नेईं ते किन्ना मन दुखी होग। बंदा वापस आने जोड़ा रेह्दा होंदा? गेई ही बेचारी चाऽ कन्नै, उत्थै कोई बुला दा निं। जिसलै कोई बी निं बुला दा, ओह्दे अल दिक्खा दा गै कोई निं सती आह्ले पासै। जेह्ड़ा दिखदा, सारे इ'यां करैखी चाढ़ियै दिक्खा दे। बेचारी सोचा दी, "मेरा कसूर केह् ऐ? में अपने मां प्यो दे घर आई, कुआरी ही, मेरी इन्नी इज्जत मान ही इत्थै, अज्ज मिगी कोई मूंह गै निं ला दा, बुला दा निं कोई।" चलो, में अपने पिता गी पुच्छनी आं। अपने पिता कोल गेई, सारे देवते बैठे दे, सारे राजे बैठे दे दक्ष कोल। जिसलै बेचारी माना कन्नै गेई कि मेरा पिता, मी दी बेटी आं, चलो, कल्ले बेइज्जती करदा ते चली जंदी, सारे लोकें च बेइज्जती करी ओड़ी। जिसलै गेई अपने पिता गी मिलन लगी गले, पिता ने धक्का मारेआ, पिच्छे सुट्टी ओड़ी। उन्न आखेआ, "तुगी कु'न सद्देआ? तू कि'यां आई? चलो, तू आई गेई ते कोई गल्ल निं, ओह् सदाई ते निं तेरे कन्नै आया, ओह् पागल ते निं तेरे कन्नै आया, ओह् जेह्ड़ा भूतें प्रेतें च रौंह्दा?" आहा, सती गी अपना दुख निं होया। सती दा ढिड्ड सड़ी गेआ जिसलै शिव जी दी निंदेआ सुनी, अपने पति दी। सारे लोकें सामने जिसलै सती दी बेइज्जती होई, भरी सभा च, बेचारी छम छम रोआ दी, छम छम रोआ दी, अपने पिता आह्ले पासै दिक्खा दी ऐ कि मेरा पिता मिगी गले लाग, नेईं लाया, मेरी मां मिगी गले लाग, कुसै नेईं लाया, भैनां भनोए कुसै ने गले नेईं लाए। सोचा दी ऐवें आई, नहीं आना चाहिए। मेरा पति सच आखदा हा, मेरा भोले बाबा सच आखदा हा, देवी बगैर सद्दे नहीं जाया, नहीं औना चाहिए। इक ते इत्थै आइयै में अपनी बेइज्जती कराई, चलो मिगी अपनी बेइज्जती दी परवाह नहीं, पर इत्थै आनियै मेरे भोले बाबा दी निंदेआ होई, मेरे महादेव दी निंदेआ, मेरे शंकर बाबा दी निंदेआ। उसी पागल आखा दा ऐ, दुआनी दा बंदा नहीं, सारें दा परमात्मा ओह्, विष्णु ओह्दियां आरतियां करा दा, ब्रह्मा ओह्दियां आरतियां करा दा, देवी देवता ओह्दे शरीर दी सुआह् मत्थे गी लाइयै वंदना करा दे, एह् पागल आखा दा उसी। रोंदी रोंदी अपनी मां कोल गेई, भी मां गी सनानी आं, मां गी सनानी आं भी मेरे पिता ने मेरी बेइज्जती कीती ऐ, मेरे पति दी निंदेआ कीती ऐ। भोला भाला मेरा पति कुसै गी केह् आखा दा? भोला भाला सारी दिन राम राम जपदा, ओह्दी बेइज्जती करी ओड़ी। ओह् ते कुसै गी आखदा गै कक्ख नेईं। सारा संसार उसी भोला आखदा, भोलेनाथ। एह् दुष्ट इन्ना होई गेआ, एह् पैसा दिक्खियै एह्दियां अक्खां फटी गेइयां। जिसलै अपनी मां कोल जंदी, मां दे गले मिलदी कि मां, मेरा केह् कसूर ऐ? मेरा केह् कसूर ऐ? मेरी केह् गलती ऐ? मिगी दस्सो ना। मां बी आखदी, पुत्तर, दिक्खेआं कुतै तेरा प्यो निं दिक्खा दा होऐ। उन्नै आखेआ, ओहो। कुसै ने निं बलाया। जिसलै कुसै ने निं बलाया ते ना बेचारी औने जोड़ी। सोचदी, हून में बापस जांग ते मिगी भोले बाबा ने पुच्छना, सना देवी, में केह् सनांग? में केह् सनांग अपने भोले बाबा? ते मिगी ते बलाया कुसै ने निं। फिर सोचदी, चलो उस पासे जन्नी आं, जग्गे विच सारे देवी देवतें दियां कुर्सियां लग्गी दियां, आसन लग्गे दे। भला मेरे पति दी भी कोई आसन है, कुर्सी है? जग्गे च एह् ब्रह्मा दा आसन, एह् विष्णु दा आसन, एह् इंद्र दा आसन, सारे देवतें दे आसन लग्गे दे। भला दिक्खां मेरे पति दा भी कोई आसन है कि नेईं? जिसलै कुसै ने निं बेचारी गी बलाया ते इ'यां फिरदी फिरदी बेचारी जग च चली गेई। जिसलै जग विच गेई, सारे देवतें दे आसन लग्गे दे, शंकर भगवान दा कोई आसन नहीं है, शिव जी दा कोई आसन नहीं। जिसलै उन्नै दिक्खेआ, हो, मेरे भोले बाबा गी ते इन्न कट्ट गै करी ओड़ेआ, मेरे महादेव दा ते नां गै कट्टी ओड़ेआ इन्नै। उसलै सती कोलू अपने पति दी निंदेआ नहीं सैह्न होई। उस मौके सती ने सोचेआ कि हून मैं जींदे वापस नहीं जाना, क्योंकि मैं गेआ ते जिसलै मेरा पति मिगी आखदा, "आओ दक्षयानी", दक्षयानी करियै मिगी बुलांदा, "भई तू दक्ष दी बेटी ऐ, मी ऐसे पिता दा नां नहीं सुनना चांहदी, इ'यै ले अहंकारी पिता दा नां नहीं सुनना चांहदी मैं।" उस्सा मौके माता सती ने भरी सभा दे विच, दक्ष दे यज्ञ विच निर्णय लेई लिया कि मैं इत्थे मरंग। ते जेह्ड़ी धी ब्होई दी मां प्यो दे घर मरे, ओह् बड़ा बड्डा अपशकुन होंदा। उन्नै आखेआ, "मी तेरे बेह्ड़े मरंग, दुनिया दिक्खग, तू यज्ञ करा दा, तू बाह्-बाह् करोआना, मैं तेरी बेइज्जती करियै जांग। माता सती ने उस्सा समें दक्ष दे यज्ञ विच अक्खां बंद कीतियां, चापी मारी, भोले बाबा दा ध्यान कीता। भोले बाबा दा ध्यान, चरणें दा ध्यान कीता, अपने सीताराम इष्ट भगवान गी याद कीता, "हे सीताराम, मेरे इष्ट भगवान हो तुस, हे प्रभु, मी शरीर छोड़न लगी ऐ इस दक्ष दे यज्ञ च, हे भगवान, अगले जन्म च मी फिर शिव जी दी पत्नी बनां, पर अगले जन्म च मिगी इ'यै लेआ प्यो निं मिले, इ'यै लेआ घमंडी पिता निं मिले, इ'यै लेआ पढ़े लिखे दा पिता निं मिले, इ'यै लेआ अहंकारी पिता निं मिले, अगले जन्म च मिगी कोई जड़ जेहा पिता मिले, सिद्धा सादा भोला भाला भगवान दा भगत होवे। अगले जन्म च मैं फिर शिव जी दी पत्नी बनां, चाहे मिगी 100 जन्म लैने पवे, हर जन्म च मैं भोले बाबा दी पत्नी बनां, शिव दी पत्नी बनां।" ध्यान करियै शिव जी दा दक्ष दे यज्ञ विच माता सती ने अपना शरीर छोड़ी ओड़ेआ, भस्म करी ओड़ेआ अपना शरीर। सती मरी गेई दक्ष दे यज्ञ। जिसलै सती मरी, हाहाकार होई, हाहाकार। यज्ञ रचाए दा, बिच मातमदारी होई गेई, यज्ञ अधूरा रेही, हाहाकार मची गेई। सारे जिन्ने रिश्तेदार आए दे हे, जिन्ने देवी देवता, ऋषि मुनि, तीर्थ आए दे हे, सारे दक्ष गी आखन लगे, "दक्ष, ओ बेवकूफा, तेरे जिन्ना मूर्ख कोई नहीं।" सारे दक्ष दी निंदेआ करन लगी पे। "एह् तू केह् कीता? हुन बड़ा बड्डा तेरे उप्पर संकट आई गेआ।" क्योंकि महादेव कन्नै कीती दी शत्रुता बंदा बची नहीं सकदा। सारे दक्ष दी निंदेआ कीती ते दक्ष फेर भी नहीं सुधरेआ, फेर भी थोड़े सुधरेआ, भी सुधरेआ। दक्ष आखन लगा, "जाओ, जेड़े बड़े शिव जी कन्नै जिंदा प्रेम आ, मेरे जग चों बाहर निकली आओ, मैं उ'नेंगी रक्खना भी नहीं चांहदा इत्थै।" शिव जी दे जेड़े 10,000 गण हे, उ'नें केह् कीता? उस्सा समें पेई गे ओह्, जिन्ने दक्ष दे घर परौह्ने आए दे हे, सारें गी मारना शुरू करी ओड़ेआ। उधरा दक्ष दे भी फौज लग्गी गेई, उधरा शिव जी दे गण लग्गी गे। ऐसा युद्ध होया, ऐसा युद्ध होया, शिव जी दे गण रोआ दे, "साढ़ी मां मारी ओड़ी।" 9000 गण शिव जी दा मारी ओड़ेआ, पत्नी मारी ओड़ी। 1000 गण रोंदा रोंदा कलाश उप्पर वापस गया। ते भोले बाबा गी सनाने आं, "साढ़ी मां मारी ओड़ी, साढ़े 9000 भ्रा मारी ओड़े।" 1000 गण जिसले रोंदा रोंदा कलाश उप्पर वापस गया कि शंकर बाबा समाधि लाइयै बैठे, सब कुछ दिक्खा दे। गण रोआ दे न, नारद आई गे। नारद ने भोले बाबा गी आखेआ, "महादेव, तुस समाधि लाइयै बैठे दे ओ, थुआड़ी पत्नी मारी ओड़ी, थुआड़ा 9000 गण मारी ओड़ी।" उस्सा समें शंकर भगवान दी समाधि खु'ल्ली, क्रोध तीसरा नेत्र खु'ल्ली। उन्न आखेआ, "दक्ष, इन्ना मूर्ख होई गेआ तू मड़ा, मेरी ते निंदेआ तू कीती, मेरी ते बेइज्जती कीती, तू इन्ना सिर चढ़ी गेआ, तुगी कोई रोकने आह्ला नहीं रेहा।" शंकर भगवान दे तीसरे नेत्र विचों खु'ल्ली गेआ क्रोध। उस्सा मौके शंकर भगवान ने इक जटा पुट्टी ते धरती पर संडियै मारी। इक वीरभद्र नां दा गण पैदा होई। बोलो वीरभद्र भगवान की जय। ओदियां हजारां बावां वीरभद्र दी, हजारां बावां। समाना कन्नै ओदा सिर लग्गा दा, बड़ा भयंकर रूप। हत्थ जोड़ियै शिव जी अग्गें खड़ोई गेआ, "प्रभु, केह् आज्ञा?" भोले बाबा ने आखेआ, "दक्ष दे जग बिच जा, दक्ष दी मुंडी मरोड़ियै ते अग्गा च सुआहा करी दे। एह्दा जग पूरा नहीं होना चाहिदा।" और जिन्ने दक्ष दे घर लोक रिश्तेदार आए दे न जग दिक्खन, देवी देवता, सारें गी मारी मारियै फड़ियै पसलियां भन्नी दे। जित्थे भोले बाबा दी निंदेआ होवे, उत्थे कोई जग जेह्ड़ा संपूर्ण नहीं होंदा। वीरभद्र काली माता प्रकट होई। चली पे वीरभद्र ते काली माता, हाहाकार मची। सारे जेह्ड़े दक्ष दे घर गे ते दिना दी रात होई गेई, अंधी तूफान चलन लगी पेआ। सेही होई गेआ लोकें गी भई एह् पाप लग्गी, एह् जेह्ड़ा इन्न कुड़ी मारी ऐ, अपनी धी मारी ऐ, पाप लग्गी, ऐवें एह्दे जग च आए, नहीं औना चाहिदा। सारे पछता दे, मूर्खा दे घर जाना भी नहीं चाहिदा। उस्सा समें वीरभद्र ने जाइयै दक्ष दी मुंडी मरोड़ी ते अग्नि च स्वाहा। जेह्ड़ा उत्थे ब्राह्मण जग दा आचार्य हे, भृगु ऋषि, ओह्दी दाढ़ी सारी पुट्टियै ते अग्ग च स्वाहा। पूषा जेह्ड़ा ब्रह्मा बने दा हा जग दा, ओह्दे दंद पुट्टे ते स्वाहा। कुसा दी बांह स्वाहा, कुसा दी लत्त स्वाहा। सारे देवता रोआ दे, करला दे, हाहाकार मची गे। सारे ब्रह्मा कोल गे, "ब्रह्मा जी, साढ़ी रक्षा करो, विष्णु जी, साढ़ी रक्षा करो।" उस्सा मौके विष्णु भगवान भी आया लड़ने वास्ते, सुदर्शन चक्र लेइयै वीरभद्र कन्नै दक्ष दी रक्षा करन, क्योंकि विष्णु गी हैड भगवान हे बनाए दा, सर्व तो बद्दर विष्णु दा हा पीठ। वीरभद्र ने विष्णु भगवान गी भी राही ओड़ेआ। वीरभद्र ने आखेआ, "हे विष्णु, तुस सनातन धर्म दे मूल ओ, तुस अधर्म दा साथ देआ दे, दक्ष दा साथ देआ दे।" उन्नै आखेआ, "में साथ नहीं देआ दा। इन्न मेरी पूजा कीती ऐ, में एह्दे लेई लड़न आया, पर जित्त ओह्दी होनी ऐ जिद्धर धर्म होग।" धर्म वीरभद्र आह्ले पासै। विष्णु दी भी हार होई गेई। विष्णु दा सुदर्शन चक्र चलेआ ही नहीं। विष्णु भी युद्ध छोड़ियै नट्ठी गे। उसलै फिर ब्रह्मा सारे देवतें गी लेइयै ते कलाश उप्पर शिव जी कोल आए। शंकर बाबा गी आखन लगे, "महादेव, रक्षा करो, तुस भगवान ओ, तुस परमात्मा ओ, तुस ईश्वर ओ, तुस गुरु ओ, अस थुआड़े बच्चे आं। जीव गलतियां करदा, परमात्मा दा कम्म ऐ बख्शना। प्रभु, जे धरती पर यज्ञ बंद होई गे ते बरखा बंद होई जानी, बरखा बंद होई ते पानी सुक्की जाना, पानी सुक्की गेआ ते दुनिया हाहाकार करियै मरग। इस करियै प्रभु, यज्ञ जेह्ड़ा भगवान, इ'यै सारें दा पालन करा दा ऐ। हे प्रभु, रक्षा करो, दक्ष गी जींदा करो ते जग संपूर्ण करो।" शंकर बाबा ने आखेआ, "हून दो दो मुंगलियां पेइयां तुसें गी, ते हून मेरे कोल आनी बड़े तुस।" सारे देवतें गी शंकर बाबा ने आखेआ, "दो दो लग्गियां तुसें गी ते मेरे कोल आए ओ, ते जिसलै दक्ष ने मिगी जग चू बाहर कड्ढेआ, तुस की नहीं बोले?" जिसलै दक्ष ने आखेआ, "भाई, शिव जी गी जग च हिस्सा नहीं देना," थुआड़ा फर्ज बनदा हा बोलना। तुस की नहीं बोले? अज्ज मार खाइयै मेरे कोल आनियै माफियां मंगा दे ओ। जाओ, में इन्ने धोड़ी दक्ष गी जींदा नहीं करंग जिन्ने धोड़ी मिगी जग च हिस्सा नहीं दित्ता जा। मिगी ते देवतें चू गै बाहर कड्ढी ओड़ेआ इ'नें। उसलै फिर एह् गल्ल आखी, फैसला कीता ब्रह्मा ने सारे देवतें दी सभा च। उन्नै आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च जग च जेह्ड़ी बची दी समग्री होग, ओह् शंकर भगवान दी होग।" बोलो शंकर भगवान की जय। जग बिच जेह्ड़ा बचे दा माल होंदा, ओह् सारा कोह्दा होंदा? भोले बाबा दा, महादेव दा। महादेव दे बगैरा कोई यज्ञ नहीं है। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़िया। उस सुन ते अपनी सुना, ओ हारां वालड़िया। सुन ते अपनी सुना, ओ मुरली वालड़िया। हरि बोल, श्री राधे ताली। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। हरि बोल। हरि बोल। मुरली वालड़िया। हरि बोल। रोज भुला, ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वालेआ, ओए हारां वालड़िया। श्री राधे हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जय हो, हरि बोल। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। जय हो। मुरली वालड़िया। सानू भी गल नाल ला। ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वालेआ। ओ हारां वालड़िया। श्री राधे। श्री राधे। हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करां मां। रोज मैं तैनूं याद करां मां। हरि बोल। मुरली वालड़िया। तूं ते देना ऐ रोज भला। मुरली वालड़िया। इक साडी गली वल आ। हारां वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना। बंसरी वालड़िया। हरि बोल श्री राधे। जय हो श्री राधे। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे हरि बोल। मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पा। ओ मुरली वालड़िया। किते साडे वल आ। ओए हारां वालड़िया। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर बाबा फिर दक्ष दा यज्ञ पूरा करन कनखल आए हरिद्वार। भोले बाबा ने मरे दे दक्ष गी जिंदा कीता, पर ओकड़ा सिर नहीं लाया, बकरे दा सिर लाया। अज्ज भी कनखल जेह्ड़ा दक्षेश्वर मंदर ऐ, उत्थे दक्ष दा सिर बकरे दा लग्गे। अपने सौह्रे गी बकरे दा सिर लाया, जिंदा कीता। बकरे दा सिर लाइयै जिसलै जिंदा कीता, ते फिर दक्ष ने बम बम भोले करियै भगवान शिव जी दी स्तुति की। जिन्ना चिर मनुक्ख रेहा, शिव जी गी उन्नै भगवान नहीं मन्नेआ। जिसलै बकरा बनेआ ते फिर भगवान मन्नेआ। शंकर भगवान गी कुसै ने पुच्छेआ, "महाराज जी, जे तुस बकरे दा सिर लाई सकदे ते तुस बंदे दा सिर भी लाई सकदे।" बंदे दा सिर लाई ओड़ना हा बेचारे गी, बकरा बनाई ओड़ेआ। भोले बाबा ने आखेआ, "में इस करियै कीता कि संसार गी समझ आई जाए, ज्ञान होई जाए कि जेह्ड़ा बंदा मैं मैं करग, ओह् अगले जन्म च बकरा बनग।" चाहे पैसे दी मैं, जिस बी चीजा दी मैं होग, ओह् बक्करे दी योनि च। एह्दे च मैं बड़ी ही दक्ष च, तां करियै में इसी बक्करे दा सिर लाया। अहंकारी बंदा, अहंकारी बंदा बक्करा बनदा। फिर शिवजी महाराज ने दक्ष दा जग पूरा कीता। माता सती गी चुक्केआ, जेह्ड़ा माता सती दा शरीर इ'यां बाह्में उप्पर लेआ। बाह्में उप्पर लेइयै शिवजी बड़े रोए, संसार गी दस्सेआ। शिवजी सती गी चुक्कियै लगे भ्रमण करना आकाश दे उप्पर। सारे देवते विष्णु भगवान कोल गे, आखन लगे, "प्रभु, जिन्ने धोड़ी सती दा शरीर जींदा रेहा ना, शिवजी दा क्रोध शांत नहीं होना। ते जे शिवजी गी मता क्रोध आया ते प्रलय होई जानी, सृष्टि खत्म होई जानी, जे तीसरा नेत्र खु'ल्ली गेआ। इस करियै एह् सती दा शरीर जेह्ड़ा कुसा चाल्ली भस्म करो ते शिवजी दा क्रोध शांत।" तां गै लोक तौले-तौले मरे दे बंदे गी फूकी ओड़दे, ते जे फूकेआ नेईं ते घर आह्ले रोई-रोई पागल होई जंदे। जिन्ना चिर शरीर अंदर रौह्ग, लोकें रोंदा रौह्ना। जि'यां उसी फूकी ओड़ो आस्ता, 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 फिर ओह् मोह घटी जंदी। शिवजी गी, विष्णु भगवान गी आखेआ, "महाराज जी, कुसा चाल्ली किरपा करो ते सती दा शरीर भस्म करो।" उसलै शिवजी इ'यां चुक्कियै फिरा दे हे ब्रह्मांड दे बिच। विष्णु भगवान ने अपने सुदर्शन चक्र कन्नै सती दे टुकड़े कीते 51। किन्ने? 51। सती दे शरीर दे 51 टुकड़े कीते सुदर्शन चक्र कन्नै। जित्थे जित्थे सती दा अंग पेआ, उत्थे शक्ति पीठ प्रकट होई। 51 शक्ति पीठ प्रकट होई। जित्थे सती दी जीभ डिग्गी, ओह् ज्वाला देवी प्रकट होई। जित्थे सती दे चरण डिग्गे, ओह् चिंतपूर्णी प्रकट होई। जित्थे सती दी खोपड़ी डिग्गी, ओह् चमंडा देवी प्रकट होई। जित्थे सती दा मस्तक डिग्गा, ओह् वैष्णो देवी प्रकट होई। जित्थे जित्थे सती दे अंग डिग्गा दे न, उत्थे उत्थे देवियां प्रकट होइयां। 51 देवियां प्रकट होइयां। फिर जाइयै शिवजी दा क्रोध शांत होया। फिर शिवजी ने इन्ना सती दा वियोग होई गेआ कि दुनिया गी लब्भना बंद होई। शंकर भगवान फिर पागल होइयै फिरदे रौंह्दे हे, नांगे साधु बनी। सती दे वियोग च नग्न रौंह्दे। आखदे, उस मौके काक भसुंड दे आश्रम च शिवजी कथा सुनन औंदे। नील सरोवर दे कंढे नीलगिरी पर्वत उप्पर शंकर भगवान ने सनाया ना पार्वती गी कि पार्वती, मैं केई बारी पक्षी बनियै ते कथा सुनन जंदा, क्योंकि पत्नी मरी गेदी ही, कोई अग्गे पिच्छे रेह्दा नहीं, फिर कथा गै नहीं अपना सहारा बनाई। ओह् सती दूसरे जन्म विच माता पार्वती बनी। उस सती ने, दक्ष पुत्री सती ने कथा नहीं सुनी, जेह्दे कन्नै उसी शरीर छोड़ने पेआ। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, उसी जम्मना मरना नहीं मुकदा। इस करियै उसी मरने पेआ। जिन्ने धोड़ी कथा नहीं सुनग, जम्मना मरना मुकना गै नहीं। उ'ऐ माता सती दूसरे जन्म विच राजे हिमाचल दे घर पुत्री बनी आई, माता पार्वती दे रूप च। बोलो जगदम्बा मैया पार्वती की जय हो। राजे हिमाचल दे घर जन्म लिया। राजा हिमाचल पर्वत राज, पर्वत कोलू जड़ बंदा केह्ड़ा होंदा? और राजे हिमाचल कोलू विष्णु दा भगत बड्डा कोई नहीं है कि विष्णु। ओदे घर गौरा ने अवतार लिया, पार्वती ने अवतार लिया। पार्वती साक्षात जगदम्बा। पार्वती दे रूप विच जिसले प्रकट होई राजे हिमाचल दे घर, इक दिन 7 साल दी पार्वती गौरा, बड़ी सुंदर, बड़ी लाडली माता पिता दी, उधरा नारद आई। जिसले नारद आए दर्शन करन, भई माता जगदम्बा ने अवतार लेदा, ते माता पार्वती उसले अपने पिता दी गोदी च बैठी दी, राजे हिमाचल दी गोदी च। नारद पुछदा राजे गी, "एह् कौन ऐ देवी?" आखन लगा, "महाराज, एह् मेरी बेटी ऐ।" नारद ने जिसलै अक्खां बंद कीतियां, दिक्खेआ ते उसी अष्टभुजा देवी नजर आई, शेर उप्पर बैठी। नारद ने आखेआ, "ओहो, एह्दे दर्शन करन ते मी आया।" राजा हिमाचल आखा दा, "महाराज, मेरी बेटी दे हत्थ दिक्खो, एह्दे कर्में च पढ़ाई ऐ, फिर इसी किये लेआ बर मिलना, किये लेआ घर मिलना, एह् सुखी भी रौह्ग नेईं।" नारद ने सब कुछ दिक्खेआ। पर नारद ने एह् गल्ल आखी कि जेह्ड़ा इसी पति मिलना, ओह्दा कोई मां प्यो निं होना, कोई रिश्तेदार निं होना, ओह्दा कोई घर घराट निं होना। अनंग दड़ंग साधु बेस होना। राजा दुखी होई गेआ, मां बी दुखी होई गेई। सोचा दे कि इन्ने लाडा कन्नै असें अपनी बेटी पाली, मी मूंह मंगा दाज देना, ते इ'यै लेआ पति मिलना जेह्दा कोई घर घराट गै निं होना, जेह्दा कोई मां प्यो गै निं होना, कोई रिश्तेदार गै निं होना। एह् ते सड़े दोश होए फिर ओह्दे च। नारद ने आखेआ, "नेईं, एह् सारे गुण शंकर भगवान च न। जे कदे शंकर भगवान दी तपस्या करे कुड़ी, ते जे शिवजी महाराज इसी पति रूप च लब्भी जान, ते अवगुण बी गुण बनी जाने, क्योंकि ओह् परमात्मा।" ते पार्वती जन्म जन्म शिवजी दी पत्नी, आखन लगी, "गुरु जी, फिर मिगी मंत्र देई जाओ, जेह्दे कन्नै शिवजी कि'यां मिलदे?" नारद ने पार्वती गी गुरु मंत्र दित्ता। पार्वती दे गुरु कौन न? नारद। पार्वती गी मंत्र देई ओड़ेआ। केह्ड़ा मंत्र दित्ता? नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। माता पार्वती गी मंत्र थ्होई ते मंत्र दे बस विच देवता हुंदे। जिदा अस मंत्र जपा दे होन्ने आं, देवता उस मंत्र दे बस च होंदे। पार्वती, 7 साल दी पार्वती गौरा मैया गुरु कोलू मंत्र लेइयै उठी आई हिमालय पर भजन करने वास्ते। दो सखियां कन्नै लेइयां, जाया ते विजया। सखियां लेइयै चली गेई तपस्या करन। बस, उत्थे शिवजी गी नुहालदी रौंह्दी, सारी दिन शिवजी उप्पर जल चढ़ांदी रौंह्दी, सोह्ने सोह्ने फुल्लें दे हार परोई परोइयै शिवजी गी पांदी रौंह्दी, बिल पत्तर दे हार परोइयै पांदी रौंह्दी, सारी दिन शिव शिव जपदी रौंह्दी, जपदी रौंह्दी। 3000 साल देवतें दे, पार्वती ने तपस्या की, सुक्कियै हड्डियां रेही, सुक्के पत्ते खाने ते राम शिव जी दा जप करना। जिसलै सुक्के पत्ते खंदी ही, उसलै पार्वती दा नां पेई गेआ अन्नपूर्णा। अन्नपूर्णा देवी तपस्या कीती, बड़ी तपस्या शिव जी गी पाने वास्ते। शिव जी बगैर तपस्या दे मिलदे नहीं। उधर तारकासुर नां दा इक राक्षस, जिन्न देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ, देवतें गी सुर्गा चों कड्ढी ओड़ेआ, मारी कुट्टियै स्वर्ग खोही लेआ। सारे राज उस राक्षस दा होई गेआ। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "महाराज, इस राक्षसा ने साढ़े कोल स्वर्ग खोही लेआ मारी कुट्टियै, एह् कि'यां मरग ते सानू वापस स्वर्ग थ्होग?" ब्रह्मा ने आखेआ, "भई, इसी मी वरदान दित्ते दा, इन्न कुसा कोलू नहीं मरना, इन्न मरना ते शिव जी दे पुत्तरा हत्थें मरना।" हुन शिव जी दा ब्याह गै नहीं होए दा ते पुत्तर कुत्थों होग? एह्दी मौत होनी शिव जी दे पुत्तरा हत्थें। तुस कुसा चाल्ली सारे देवता मिलियै ते शिव जी दा ब्याह कराओ, ते फिर एह् राक्षसा ने मरना। उधरा पार्वती तपस्या करा दी ऐ शिव जी गी पाने वास्ते। तपस्या करदे करदे मता चिर होई गेआ। इक दिन सारे देवता कट्ठे होइयै शंकर भगवान कोल गे, बोले, "बाबा, इस मौके संसार च त्राही त्राही मचे दा ऐ। इ'नें राक्षसें हाहाकार मचाई दी ऐ।" महाराज जी, शंकर बाबा आखन लगे, "सनाओ देवता, ओह् कि'यां आए?" आखन लगे, "महाराज जी, साढ़ा मन करा दा ऐ बरात खाने गी। मता चिर होया कुतै बरात खादे।" देवते सवार। ते शिव जी आखन लगे, "कोई गल्ल नहीं, बरात खाने गी मन करा ते इक केह्ड़ा देवता, ब्याह करो ते बरात खाई लैओ।" आखन लगे, "नेईं महाराज जी, थुआड़ी बरात खाने गी मन करा, तुस ब्याह करो।" शंकर बाबा आखा दे, "मी अग्गे ब्याह कीता हा ते केह् खट्टेआ? मैं नहीं ब्याह करना।" आखन लगे, "महाराज जी, तुस ब्याह करगे ओ ते संसार सुखी होग, जे तुसें ब्याह नहीं कीता ते संसार सुखी होई नहीं सकदा। जिन्ने धड़ी श्रद्धा ते विश्वास कट्ठे नहीं होगन, संसार सुखी होई गै नहीं सकदा।" श्रद्धा पार्वती ते विश्वास शिव जी। भोला बाबा पैह्ले ते मन्ने गै नेईं। जिसलै मन्ने नेईं ते फिर चलो उन्नै आखेआ, "ब्याह करना कोह्दे कन्नै?" आखन लगे, "महाराज जी, इस मौके राजे हिमाचल दी पुत्री पार्वती, सती ने गै दोबारा अवतार लेदा पार्वती दे रूप च, जेह्ड़ी पैह्ले जन्म च थुआड़ी पत्नी ही, दोबारा आई गेदी ऐ। 3000 साल होई गेआ उसी तपस्या करदे, सुक्के पत्ते खंदे, थुआड़ी तपस्या करा दी ऐ। ओह्दी तपस्या ने हाहाकार मचाई दी ऐ। महाराज जी, ओह् तुसें पाने लेई तपस्या करा दी ऐ।" भोले बाबा ने आखेआ, "ठीक ऐ, जाओ, पैह्ले मैं पार्वती दी परीक्षा लैन, फिर तुसें गी दस्सें।" चलो, हां ते होई गेई। शिव जी ने उसलै सत्त ऋषि भेजे, सत्ते ऋषियें गी बुलाया। सत्त ऋषि आई गे। "केह् आज्ञा प्रभु?" उन्नै आखेआ, "जाओ, पार्वती दी परीक्षा लैओ, भला ओह्दी तपस्या बिच कोई कमी ते निं ऐ, कोई त्रुटि ते निं ऐ, फिर मिगी रिपोर्ट देओ।" उसलै सप्त ऋषि शिव जी दे भेजे दे उस जगह आए जित्थै पार्वती बेहियै तपस्या करा दी। जिसलै सत्त ऋषि आए, ब्राह्मण आए, पार्वती ने उंदी आरती कीती, पूजा कीती, शैल उ'नेंगी फल फुल्ल भोग लोआया। साधु ब्राह्मण दी सेवा करने कन्नै गै शंकर भगवान जैसा पति मिलदा। पार्वती ब्राह्मणें दी, साधुएं दी बड़ी सेवा करदी, छड़ी तपस्या थोड़े करदी, सेवा बी करदी ही। उन्न ब्राह्मणें दी बड़ी सेवा कीती, सत्तें ऋषियें दी। फिर हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "महाराज जी, कोई कमी रेही गेई ते दस्सो।" सत्त ऋषियें आखेआ, "देवी, पैह्ले एह् दस्स कि तूं इन्नी घोर तपस्या कोह्दे लेई करा दी? इक राजे दी धी होइयै तेरा पढ़ने लिखने दा टैम, तूं तपस्या करी करी हड्डियां रेही गेइयां, मास रेहा गै निं तेरे उप्पर। तूं कैह्दे लेई इन्नी घोर तपस्या करा दी?" आखन लगी, "हे ऋषियो, मैं शंकर भगवान गी पाने लेई तपस्या करा दी। जिन्ने धड़ी शिवजी नहीं मिलगन, इन्ने धड़ी भावें शरीर रवे, भावें नहीं रवे, चाहे हजारां बारी मिगी शरीर मरने पौग, लेकिन मेरी तपस्या बंद नहीं होग जिन्ने धड़ी शिवजी नहीं मिलगन।" कठोर व्रत ऐ। पार्वती दा भाई वाकया विश्वास। ते सत्त ऋषि आखन लगे, "शिवजी कन्नै ब्याह करियै तुगी सुख लब्भग? पैह्ले शिवजी ने ब्याह कीते दा हा ते पता नहीं तुसें कि अपनी जनानी साड़ियै मारी बैठा। उसी पुछदा गै नहीं, ओह् बेचारी मरी गेई आत्म हत्या करियै। तू भोगी ते तुगी सुख कुत्थै लब्भना? ते कन्नै ओह् मड़ियें मसानें च, शमशान घाटें च रौंह्दा, उसी कु'न ऐ तुप्पा दा? कुतै गुफें च र'वा दा, कुतै शमशान घाटें च र'वा दा, कोई मां निं, कोई प्यो निं, कोई रिश्तेदार निं, कोई मकान निं, कोठा निं, ओह्दे कन्नै ब्याह करियै तुगी केह् सुख लब्भना? ओह्दे लेई इन्नी तपस्या करा दी। आ तेरा ब्याह विष्णु भगवान कन्नै करवाने आं, ऐवें बैकुंठ लोक च नंद लैयां, जित्थै लक्ष्मी रौंह्दी ऐ।" पार्वती आखा दी, "हे ब्राह्मणो, तुस ठीक आखा दे ओ, पर हून में मन शिवजी गी देई बैठी दी आं। मन इक ऐ, ओह् शिवजी गी देई बैठी दी आं। हून थुआड़ी सलाह निं में लेई सकदी, कुसै होर गी सलाह देओ, चाहे ओह् शमशान घाट च रौंह्दा ऐ, चाहे ओह्दा कोई रिश्तेदार निं, चाहे ओह्दे कोल कोई सुख निं मिले, लेकिन पार्वती ब्याह करग ते शंकर भगवान कन्नै करग, होर कुसै कन्नै निं करग। सपने बिच बी निं इन्न कुसै दे बारे च सोचेआ।" गुरां ने जगाया मूरख। फिर इक भजन साढ़ी देवी होर गा, सुनो, ओह्दे बाद च फिर कथा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हरि बोल, ताली। श्री राधे। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हरि बोल, श्री राधे। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दे दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। हरि बोल श्री राधे। जय हो, ताली सभी गाइए बड़े भाव से। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे अली वाले होणगे, 10वें दरवाजे अली वाले होणगे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो शंकर भगवान की जय। तो शंकर बाबा पार्वती गी सना दे, देवी, सप्त ऋषियें शंकर भगवान गी सनाया कि महाराज जी, पार्वती दा विश्वास अटल ऐ। फिर शंकर बाबा आपूं परीक्षा लैन आए, ब्राह्मण दा रूप बनाया। शिव जी इ'यां बनी गे जि'यां कोई 100 साला दा बुड्ढा होंदा। बुड्ढा जेहा ब्राह्मण बनियै ते फट्टे जेह् दे कपड़े पाए दे, धोती, ते पार्वती कोल आई परीक्षा लैन। पैह्ले सत्तें ऋषियें गी भेजेआ, फिर आपूं आए। पार्वती ने ओह्दी बी पूजा कीती। एह् निं दिक्खेआ कि ब्राह्मण दी धोती फट्टी दी ऐ जां गरीब ऐ ब्राह्मण। इ'यां शिव जी गरीब जेहा बनी गेआ, बुड्ढा जेहा ब्राह्मण, इ'यां जि'यां केइयें दिनें दा न्हाते दा होंदा। उस जगह आई गे जित्थै पार्वती तपस्या करै। जिसलै पार्वती ने दिक्खेआ कोई ब्राह्मण आया, ते ब्राह्मणें दी बड़ी पूजा करदी ही पार्वती। गुरु ने आखे दा हा, साधु सेवा करनी ते राम राम जपना। पार्वती ने ओह्दी बी आरती पूजा कीती, शैल उसी बी खाने खूने गी दित्ता। फिर पार्वती पुच्छ लेई, "होर केह् सेवा करां?" आखन लगा, "मिगी दस्स कुड़िये, तूं है बी, तेरा नांऽ बी गौरा ते तूं है बी गौरा। इक राजे दी, इन्ने अमीर राजे दी धी, तूं कोह्दे लेई इत्थै अपना तप करा दी? कोह्दे लेई एह् शरीर फूकी ओड़ेआ तूं?" आखन लगी, "ब्राह्मण देवता, मैं शंकर भगवान दी तपस्या करा दी आं, मैं शिव जी गी पाने वास्तै।" उन्नै आखेआ, "केह् करना शिव जी दी तपस्या करियै?" आखन लगी, "मी शिव जी कन्नै ब्याह करना।" ते आए दा गै शिव जी ही। आखन लगा, "सदैने, पागल होई दी तूं। शिव जी कन्नै ब्याह करियै तुगी कोई सुख लब्भग?" लगा शिव जी दी निंदेआ करन ओह् ब्राह्मण, है गै शिव जी आए दा हा। लगा भोले बाबा दी निंदेआ करन, लगा भोले बाबा दी निंदेआ करन। पार्वती अपनी सखियें गी आखा दी, "इसी कोल तलाऽ च सुट्टो। जि'यै लेआ सड़े फूके दा ऐ, इ'यै लेइयां सड़े फूके दियां गल्लां करा दा ऐ।" पार्वती ने दोए औंगलां कन्नां दे बिच देई लेई। जिसलै ओह् शिव जी दी निंदेआ करा दा हा ना, ते पार्वती ने कन्न बंद करी ले। पार्वती आखन लगी, "मी ते अपने भोले बाबा दी निंदेआ नहीं सुनी सकदी।" धन्न ऐ पार्वती दी भक्ति भाई, धन्न ऐ भक्ति। पार्वती ने असें लोकें गी दस्सेआ भी जित्थै गुरु दी निंदेआ होवे, भगवान दी निंदेआ होवे, उत्थै कन्न बंद करी लैओ ते जां उस सभा चों उट्ठियै चली जाओ, नेईं ते बड़ा पाप लगदा। अस सुआद लान्ने आं ना। ते पार्वती सोचे कि ब्राह्मण इत्थूं नट्ठे, ते सड़े फूके दा ब्राह्मण ऐ। सारियां पार्वती दियां सखियां बोलियां, "साढ़ी गौरा ने पूजा करनी ऐ भगवान दी, ब्राह्मण देवता थुआड़ी सेवा होई ऐ, हुन जाओ घरा गी।" आखन लगा, "नेईं, न्हेरा होई गेआ, में रातीं इत्थै रौह्ना ऐ।" ओह् आखा दियां, "इत्थै अस कुड़ियां रवा दियां, तूं इत्थै कि'यां रौह्ना?" आखा, "नेईं, नेईं, हुन न्हेरा होई गेआ, मिगी लभदा नोहा ऐ, में इत्थै रौह्ना।" है गै शिव जी ही, भला केह् करदी ऐ? इन्ने धड़ी पार्वती ने आखेआ, "एह् निंदेआ करा दा शिव जी दी, धक्के मारो, कड्ढो।" उ'नें सखियें धरीकियै ते आन तलाऽ दे बिच सुट्टेआ। ओह् शिव जी महाराज, शिव जी ने माया कन्नै उस तलाऽ च इक मगरमच्छ बनाई लेआ। बड़ा बड्डा मगरमच्छ, उन्न उस ब्राह्मण दा गिट्टा फड़ी लेआ, मगरमच्छा, तलाऽ च। ते रोन लगी पेआ, आखला, "बचाओ, बचाओ, बचाओ।" ओह् जिसलै सारियां सखियां गेइयां, उ'नें पार्वती गी सनाया, "पार्वती, उस ब्राह्मण गी ते मगरमच्छा ने फड़ी लेदा।" पार्वती पूजा छोड़ियै नट्ठी, आखन लगी, "जे ब्राह्मण मरी गेआ ते मिगी ब्रह्म हत्या लग्गी जानी।" एह् जानियै जुएं चढ़न लगा ई ब्राह्मण, ते ब्राह्मण थोड़े, ओह् शिवजी ही। पार्वती दौड़दी गेई, आखन लगी, "कड्ढो, कड्ढो, कड्ढो इस ब्राह्मण गी बाहर, खिच्चो बाहर, कुतै मरदा ई, ब्रह्म हत्या लगदी आ।" जिसलै ओह् सारे खिच्चा दियां हां ते ओह् नहीं खचोआ दा, फिर पार्वती ने जिसलै इ'यां हत्थ पाया ना शिवजी दे, उस ब्राह्मण दे हत्था कन्नै हत्थ मलाया ना, ते महाराज जी, उस्सा मौके पार्वती सोचा दी, "मी ते पतिव्रता आं, एह् केह्ड़ा पाप होई गेआ मेरे कोल? मी ते ध्याए दा हा भई हत्थ फड़ांग ते शिवजी गी फड़ांग, होर कुसै गी निं फड़ांग।" पार्वती चिंता करा दी, सोचा दी, जिल्ले अक्खां बंद करियै दिखदी ते उस ब्राह्मण दे विचों शंकर भगवान दे दर्शन होई गे, महादेव दे दर्शन होई गे। ना उत्थे मगरमच्छ ते ना उत्थे ब्राह्मण, भोले बाबा प्रकट होई गे। पार्वती इ'यां शरमाइयै थोड़ी दिक्खेआ शिवजी महाराज। शिवजी आखा दे, "देवी, कोई ब्राह्मण, कोई मगरमच्छ नहीं, मैं तेरी परीक्षा लै दा। जेह्ड़े पैह्ले सप्त ऋषि भेजे, ओह् बी तेरी परीक्षा लेई भेजे, तू परीक्षा च पास होई गेई, जा, चल मेरे कन्नै कलाश उप्पर।" पार्वती आखा दी, "महाराज जी, मैं भारत देश दी धी आं, इस हिंदुस्तान दी, और भारत देश दियां बेटियां मां प्यो दी आज्ञा बगैर ब्याह नहीं करदियां। मी इक नारी जाति दे विच इक मिसाल बनना ऐ। मैं पतिव्रता नारी जाति च इक मिसाल आ, जे मैं अपनी मर्जी कन्नै थुआड़े कन्नै जन्नी आं, ते अग्गूं मेरी आले दिक्खियै आम स्त्री जेह्ड़ी अपनी मर्जी कन्नै जान लगी पौग। महाराज जी, तुसें गी मेरे पिता कोलूं अपनी मर्जी कन्नै मैं थुआड़े कन्नै नहीं जाई सकदी। साढ़े भारत देश विच, साढ़े सनातन धर्म विच जिन्न धड़ी पिता अपनी कन्या दा हत्थ वर दे हत्थ च नहीं फड़ाए, इन्ने धड़ी कन्या नहीं जंदी। तुस मेरे पिता कोलू मिगी मंगो जाइयै। मैं घर चली आं हुन, तुसें गी मेरे पिता कोल आने पौना मिगी मंगने वास्ते, मेरे कन्नै ब्याह करने वास्ते। अपनी मर्जी कन्नै नहीं जाई सकदी, मां प्यो गी पुच्छे बगैर नहीं जाई सकदी। सनातन धर्म दे अनुसार ब्याह हो, लामा फेरे हो, अग्नि गी साक्षी रखेआ जा, वेद मंत्रें कन्नै ब्राह्मण पूजा करागन, उस विधि कन्नै ब्याह होग ते मैं थुआड़े कन्नै जाना, क्योंकि मैं इक मर्यादा स्थापन करनी। अज्ज बी जित्थे पार्वती शिव जी दा ब्याह होए दा ना, अदुआं दी अग्ग अजे बुज्झी है नी। मैं दिक्खी आए दा, साढ़ी एह् देवी बी दिक्खी आई। अजे बी कुंड बला दा, इस मौके बी कुंड बला दा, अग्ग बुज्झी नी। और नारायण भगवान उत्थे साक्षी न। उस जगह दा नां त्रिगुणी नारायण, नेट च दिक्खी सकदे ओ तुस, जित्थे शिव पार्वती दा ब्याह होया। अस उस जगह गी दिक्खी आए दे, तुस दिक्खी सकदे ओ उस जगह च। अज्ज धड़ी ओह् कुंड बुज्झे दा नहीं, अजे बी कुंड जला दा। जदुआं दा पार्वती दा ब्याह होया, अजे धड़ी कुंड जला दा। पार्वती आखा दी कि सनातन धर्म दे अनुसार मैं ब्याह करना, ब्राह्मण मंत्रें कन्नै ब्याह करवागन, हवन कुंड दे विच मैं औरतियां देंग, तुदियां परिक्रमा करंग, चार लावां फेरे लैंग, विधि कन्नै ब्याह, अग्नि साक्षी हो। मैं एकड़ा ब्याह नहीं करना जेड़ा तुस आखा दे ओ, बांह फड़ो ते चलो। क्योंकि मेरे अल दिक्खी अग्गू स्त्रियें चलना। तुसें मेरे पिता कोलू मेरा हत्थ मंगने पौना। शिव जी ने आखेआ, "ठीक ऐ, फिर मैं कल आऊं, तू जा, हुन तेरी तपस्या पूरी होई गेई ऐ, जा घर।" जिसलै पार्वती घर गेई, शंकर भगवान, पार्वती गेई, पार्वती दे पिता गी पता लग्गा, राजे हिमाचल गी, मेरी पुत्री तपस्या करियै वापस आई ऐ, निक्की जेही गेई ही, 7 साल दी, मेरी पुत्री दी मनोकामना पूरी होई ऐ। राजे हिमाचल ने बैंड बाजें कन्नै, ढोलें कन्नै पार्वती दा स्वागत कीता और बड़े लाड प्यार, बड़ी लाडली बेटी ही, हर माता पिता दी होंदी ऐ। और आखदे इंतजार करा दे हे कि शिव जी ने ब्याह करना पार्वती कन्नै। दूए दिन शिव जी आई गे, पार्वती हीखी लग्गी दी। उन्न घर सनाया कि कल भोले बाबा ने आना मेरा हत्थ मंगन थुआड़े कोलूं। ते उस्सा मौके सारे त्यारी च बैठे दे, शिव जी महाराज ने औना। इन्ने धड़ी शिव जी महाराज दूए दिन जादूगर बनियै आई गे, बड़ा बड्डा जादूगर। जादू करा दे महाराज जी, दुनिया दा मेला लग्गे दा जादू दिक्खने आह्ले दा। शिव जी डमरू बजा दे, डम डम डम, सारे कट्ठे होए दे। मैह्लें बिच्चों इक दासी लंघा दी ही। उस दासी ने जाइयै पार्वती दी माता गी सनाया, मैना गी, "रानी, बाहर इक बड़ा शैल जादूगर आए दा, इन्ना सोह्ना जादू करा दा, इन्ना सोह्ना जादू करा दा, सारा शैह्र दिक्खा दा जादू।" राजे ने सुनेआ, राजा आखा दा, "उसी मैह्लें बिच बुलाओ, मैह्लें च बुलाओ, ओह्दा जादू दिक्खने आं।" राजा हा पार्वती दा पिता। जिसलै मैह्लें च बुलाया, आखेआ, "करो जादू।" सारी दुनिया जादू दिक्खा दी ही। जिसलै जादू खत्म होया, बड़ा शैल, ते राजा आखन लगा, "बोल भई, तेरी केह् दक्षिणा ऐ? तू जादू दस्सेआ।" आखन लगा, "राजा, दक्षिणा एह् ऐ कि एह् जेह्ड़ी तेरी कुड़ी ऐ ना, एह् मेरे कन्नै ब्याही ओड़।" राजा आखन लगा, "इसी धक्के मारियै बाहर कड्ढो। एह् सदाई ऐ, कोई जादूगर ऐ? मी अपनी गौरा इन्नी लाड प्यार कन्नै पाली दी, हैं, तेरे कन्नै जादूगरा कन्नै ब्याही ओड़ां? अपनी कुड़ी दा हत्थ देई ओड़।" राजे गी बड़ा गुस्सा चढ़ी, आखा, "इसी बाहर कड्ढो।" पार्वती ने अक्खां बंद करियै दिक्खेआ, जेह्ड़ा मेरा हत्थ मंगा दा ऐ, एह् भोला बाबा ते निं ऐ। जिसलै पार्वती ने अक्खां बंद करियै दिक्खेआ ते उसी शंकर भगवान नजर आए। पार्वती अपने पिता गी आखा दी, "पिता जी, शिव जी गी पहचानना सारें दे बस दा निं ऐ, एह् भोले बाबा गै ऐ, थुआड़ी परीक्षा लै दा।" पहचानी गेई पार्वती। फिर शिव पार्वती दा ब्याह होया, ब्रह्मा ने ब्याह करवाया पूरी विधि कन्नै। अज्ज भी ओह् कुंड बने दा जित्थै ब्रह्मा ने ब्याह करवाया, ओह् बेदी अज्ज भी बनी दी, ओह् बेदी अमर होई। जिसलै शिव पार्वती दा ब्याह होई गेआ, तो राजे हिमाचल ने कन्यादान करी ओड़ेआ। शिव जी पार्वती गी एह् कथा सना दे न कि हे पार्वती, इ'यां इ'यां तेरा पैह्ला जन्म ऐ ते इ'यां तेरा दूआ जन्म ऐ। तो पार्वती सना दी, "प्रभु, फिर अग्गें केह् होया? राम दा अवतार कि'यां होया? मिगी एह् सनाओ।" कथा ते राम दी केह् ऐ? शिव जी आखा दे, "पार्वती, दो कारण ते मैं तुगी सनाई ओड़े कि राम दा कि'यां अवतार होया। इक नारद दे मोह दी खातर ते दूआ राजे प्रताप भानु गी श्राप लग्गा, ओह्दी खातर भगवान राम आया। ते त्रीया कारण ऐ, सब तू पैह्ला राजा स्वायंभुव मनु और ओह्दी रानी सतरूपा।" पैह्ला राजा ते रानी जेह्ड़े होए, मनु सतरूपा, उ'नें मता चिर राज कीता। हे पार्वती, जिसले राज करदे करदे काफी समां होई गेआ ते फिर ओह् अपने पुत्तरा गी राज देइयै ते तपस्या करने वास्ते नैमिषारण्य आई गे। कुत्थै? नैमिषारण्य। यूपी दे विच लखनऊ दे कोल सीतापुर जिले ऐ नैमिषारण्य तीर्थ, सतयुग दा तीर्थ ऐ ओह्। सब तू पराना तीर्थ जेह्ड़ा ओह् नैमिषारण्य ऐ। उसी चक्र तीर्थ भी आखदे, जित्थै 88,000 ऋषि मुनियें च सूत जी ने कथा सनाई दी, ओह् नैमिषारण्य सनाई दी। नैमिषारण्य सब तू पराना तीर्थ ऐ, उत्थै कलयुग दा प्रभाव नहीं ऐ, कलयुग नहीं उत्थै औंदा। उसी चक्कर तीर्थ, अज्ज भी उत्थै चक्कर पेदा भगवान दा। और उस चक्कर तीर्थ दे विच गै लोक स्नान करदे न। तुस नेट च दिक्खेओ, मैं उत्थै न्हाई आए दा। इ'यां गोल गोल पानी फिरा दा चक्कर आंगर, ओह्दे विच लोक न्हौंदे। बड़ा तेज इ'यां पानी फिरा दा। उसी चक्कर तीर्थ आखदे। नैमिषारण्य भी आखदे, चक्कर तीर्थ भी आखदे। उत्थे सब तो पैह्ले विष्णु दा चक्कर पेआ हा ते उत्थे बेहियै 88,000 ऋषि मुनियें कथा सुनी दी ऐ। एह् सारियां कथां उत्थे होई दियां। एह् सब तो पराना तीर्थ ऐ। आखदे न नैमिषारण्य दा हर इक वृक्ष जेह्ड़ा ऐ, ओह् नारायण ऐ। चित्रकूट दी हर इक शिला राम ऐ। और पुष्कर दा हर झरना, हर कुआं, हर तलाऽ, हर सरोवर, हर नदी नारायण। उस नैमिषारण्य तीर्थ दे उप्पर मनु ते सतरूपा सतयुग दे विच अपने पुत्तरा गी राज देइयै हजारां साल उस चक्कर तीर्थ दे उप्पर उ'नें तपस्या कीती। अज्ज भी उंदियां दौनें दियां समाधियां न, मैं दिक्खी आया। मनु ते सतरूपा, जेह्ड़ा पैह्ला राजा होया, सब तो पैह्ला। हजारां साल तप कीता मनु और सतरूपा ने। तप करदे, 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 करदे शरीर उप्परा मास उखड़ी गेआ, सिर्फ हड्डियां रेही दौनें दी। केई बार सारे देवी देवता उसी दर्शन देन आए, "भई छोड़ तप", उन्हें नहीं छोड़ेआ। ब्रह्मा भी आए, विष्णु भी आए, शिव जी भी आए कि वरदान मंगो ते तप छोड़ो, नहीं छोड़ेआ। उन्नै आखेआ, "केह् चाहिदा?" उन्नै आखेआ, "असें जिदी भक्ति करा दे आं, जिन्ने धोड़ी ओह् निं दर्शन देन आग, इन्ने धोड़ी असें तप उप्परा निं उट्ठना।" ब्रह्मा, विष्णु, महेश आखा दे, "कुदी भक्ति करा दे ओ? अस गै भगवान आं त्रैए।" उन्नै आखेआ, "नेईं, जे ओह् भगवान अंतर्जामी ऐ ते उसी पता ऐ कि मैं कोह्दा ध्यान करियै तपस्या करा दा। ओह् अंतर्जामी ऐ, उसी पता ऐ मैं कोह्दा ध्यान करा दा।" ते मनु सतरूपा ध्यान करा दे हे सीताराम दा। एह् सतयुग दी गल्ल ऐ। तुसें आखना राम ते सीताराम ते त्रेता युग च आए, त्रेता युग च नहीं आए, एह् जंदे गै नहीं ते ना औंदे। एह् सतयुग च भी ऐ। ते जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश त्रै देवता मनु सतरूपा गी वरदान देन आए, उ'नें नेईं मंगेआ कक्ख बी कि जिन्ने धोड़ी जेह्दा अस तप करा दे ओह् निं आया, असें उट्ठना गै नेईं। फिर महाराज जी, जिसलै शरीर उप्परा मास उखड़ी गेआ, सिर्फ हड्डियां रेही, उस समें मनु सतरूपा दे सामने, दौनें दे सामने सीताराम भगवान प्रकट होइये। बोल सीताराम भगवान की जय। आहा, बड़ा सुंदर राम ते बड़ी सुंदर बिजली आंग लेखा कन्नै माता सीता चमका दी। एह् सतयुग दी गल्ल। जिसलै सीताराम सामने, अक्खियें दे सामने आए, उ'नें मनु सतरूपा गी आखेआ, "राजा, तेरी तपस्या पर अस खुश होए आं, कोई वरदान मंगो।" वरदान मंगना कुत्थूं? शरीर दियां रेही गै हड्डियां गेदियां, पिंजरे होई गेदे हे शरीर। फिर सीताराम भगवान ने उंदे शरीर उप्पर जियां जल त्रौंकेआ, शंख दा जल त्रौंकेआ, उंदा शरीर इयां होई गेआ जियां हून गै तपस्या करन आए। फिर उ'नें हत्थ जोड़ियै आखेआ, भगवान ने आखेआ, "कुछ मंगो।" मनु राजा आखा दा, "प्रभु, मी मंगने लेई तप नहीं करा दा, मी ते थुआड़े दर्शनें लेई तप करा दा।" इन्ने धोड़ी कोल रानी बैठी दी, आखन लगी, "प्रभु, जे वरदान देना ऐ ते एह् वरदान देओ कि तुस मेरे घर पुत्तर बनियै आओ, मी गोद च खडाना। हे प्रभु, तुस मेरे घर पुत्तर बनियै आओ, मी थुआड़ी मां बना।" राजा आखा दा, "मी थुआड़ा पिता बना।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते भगवान ने आखेआ, "भई मेरे आंगर लेखा ते मिगी आं, दूआ कुत्थूं लै? पर जा, हून तुस तप छोड़ो ते दोए जने मेरे बैकुंठ लोक च चलो।" इस मौके सतयुग चला दा। जिसलै त्रेता युग औग, त्रेता युग, उसलै तू अयोध्या दा राजा दशरथ होगा ते तेरी रानी जेह्ड़ी ऐ, कौशल्या होग। उसलै मी थुआड़े घर पुत्तर बनियै, राम बनियै थुआड़े घर अवतार लैना। राम दे रूप विच मी थुआड़े घर पुत्तर बनियै आऊं। एह् बाल सुख तुसें मी उसलै दे। इक कारण एह् ऐ देवी राम दा अवतार लैने दा, मनु सतरूपा दी तपस्या दा फल। उद्धर भगवान ने इ'नेंगी ते दौनें गी पतेआया, राजे ते रानी गी, ते चलो हून तुस मेरे बैकुंठ लोक तप छोड़ो, त्रेता युग धोड़ी तुसें मेरे घर औना ते फिर तुसें अयोध्या दा राजा ते रानी बनना ते मी थुआड़े घर पुत्तर बनना, राम बनियै आऊं। ते भगवान ने जिसलै दिक्खेआ ते थोड़ी दूर इक ब्राह्मण ते ब्राह्मणी तपस्या करा दे, बड़ी घोर तपस्या, उंदे बी शरीर पिंजरे होई गे। नैमिषारण्य तीर्थ गै ऐसा जित्थै ऋषि मुनियें दी अज्ज बी खुशबू औंदी ऐ, तपोभूमि ऐ। उत्थै गोमती गंगा बगदी ऐ। महाराज जी, में इक चमत्कार दिक्खेआ उत्थै, तुस मेरी वीडियो दिक्खी सकदे ओ, उस वीडियो दे बिच दिक्खेओ तुस, उत्थै इक गोमती नदी दे बिच शिवलिंग ऐ, नदी दे बिच, पता नहीं किन्ना डूंह्गा पानी, बिच शिवलिंग, पानी चला दा। तुस इक फल लाओ, संतरा लाओ, इक बिल पत्तर लाओ ते पानिया च छोड़ो, बिल पत्तर जेह्ड़ा ओह् ख'ल्ल चली जाग जित्थै शिवलिंग ऐ। पानी बगा दा ऐ, पर उस जगह उप्पर चढ़ग जित्थै शिवलिंग ऐ, ते जेह्ड़ा फल ऐ ना, ओह् उप्पर तरदा रौह्ग। हालांकि फल डुब्बना चाहिदा ऐ, फल तरदा रौंह्दा ते पत्तर ख'ल्ल चली जंदा ते शिवलिंग उप्पर चढ़दा। तुस मेरी वीडियो दिक्खेओ YouTube च, में छोड़ा दा ते बिल पत्तर ख'ल्ल जा दा, फल उप्पर आवा दा। एह् चमत्कार ऐ महाराज जी। ओह्दे बिच कोई शिवलिंग, नदी दे बिच। तुस बिल पत्तर छोड़ो, उस बिल पत्तर ने उत्थै गै चली जाना जित्थै शिवलिंग हो। बड़ी दुनिया करदी, एह् में खुद करी आया। चमत्कार महाराज जी, नैमिषारण्य। और जित्थै मनु सतरूपा दी बेहियै तपस्या कीती, ते अजें बी दो जगह हैन, अजें बी उत्थै जगह बनी दियां जित्थै बेहियै उ'नें भगवान गी पाया। अजें बी इस मौके। दूए पासे इक ब्राह्मण ते ब्राह्मणी तपस्या करा दे हे, उं'दे बी शरीर सुक्की गेदे हे, ओह् बी अदुआं दे गै बैठे दे हे। इक ऋषि ते उं'दी पत्नी जदुआं दे मनु सतरूपा बैठे दे हे। भगवान ने सोचेआ, एड्डी दूरा बैकुंठ च आए दा, हून इ'नेंगी बी वरदान देइयै जन्ना, पले पले कुत्थै औंदे रौह्ना। हून बंदा टांडे आए दा होवे ते इक जम्मू दा चली आए दा होवे, इक रिश्तेदार टांडे होवे ते दूआ रिश्तेदार होवे इत्थै अब्दुल्लापुर, ते फिर केह् आखग भई मैं जम्मू दा दोबारा आऊं? ओह् सोचदा इत्थै आए दा ते इद्धर बी चक्कर लाइयै जन्ना। भगवान ने सोचेआ कि हून इ'नेंगी बी वरदान देइयै जन्ना, ब्राह्मण ते ब्राह्मणी गी, ओह् बी सुक्की गेदे हे। भगवान फिर उद्धर गे, आखन लगे, उ'नेंगी दौनें गी भेजेआ, राजे रानी गी, भई त्रेता युग च तुस कौशल्या दशरथ बनगे ओ, मी थुआड़े पुत्तर बनग। फिर ब्राह्मण ब्राह्मणी कोल गे वरदान देन, भई तुस बी कुछ मंगो भाई, तुसें बी बड़ा तप कीता सीताराम भगवान। जिसलै उ'नें बी अक्खें कन्नै दिक्खेआ सीताराम गी, सीताराम बड़े सुंदर न माता, बड़े भोले। जिसलै दिक्खेआ सीताराम भगवान गी, ते ओह् ब्राह्मण ते ब्राह्मणी बोले, "हे भगवान, एह् वरदान देओ कि तुस मेरे जुआई बनो, ते जेह्ड़ी थुआड़ी पत्नी ऐ, एह् मेरी कुड़ी बने अगले जन्म च।" भगवान ने आखेआ, "जाओ तुस भी मेरे बैकुंठ च अगले जन्म च। हे ब्राह्मण देवता, तू राजा जनक बनगा, ते जेह्ड़ी तेरी घर आह्ली ऐ, तेरी पत्नी बनग, ते साक्षात मेरी सीता तेरी कन्या बनग और मैं तेरा जुआई बनगा।" उ'ऐ मनु सतरूपा त्रेता युग बिच राजा दशरथ बने, रानी सतरूपा कौशल्या बनी। ते भगवान ने इंदे घर पुत्तर दे रूप च अवतार लिया। इक कारण एह् ऐ भगवान दा अवतार लैने दा। हुन कल जेह्ड़ी कथा होनी, ओह् भगवान दे अवतार दी कथा होनी कि राम दा अवतार कि'यां होया। उ'ऐ राजा रानी, तप होंदा ते भगवान औंदे, इ'यां थोड़े भगवान। तो कल भगवान दे अवतार दी कथा होग। आओ, हुन इक भजन गाने आं। अग्गू राम कथा शुरू होई ऐ। राम कथा शुरू कुसलै होनी? जिसलै भगवान दा अवतार होना। माता पार्वती ने प्रश्न कीता हा ना, एह् कथा 9 दिन होंदी, भागवत कथा 7 दिन होंदी ते राम कथा 9 दिन होंदी। 9 दिन की होंदी? कि पार्वती ने नौ गै प्रश्न कीते शिव जी अग्गें। केह्ड़ा केह्ड़ा प्रश्न कीता? ते शिव जी ने नवें गै प्रश्नें दा उत्तर दित्ता ते नवा परायण कथा बनी, 9 दिन कथा बनी। पार्वती ने इ'यै प्रश्न कीता हा शिव जी अग्गें। एह् पार्वती प्रश्न करा दी ते शिव जी सना दे, "महाराज जी, इक राम ओह् ऐ जिदी महिमा वेद गांदे न, जिदी स्तुतियां वेद शास्त्र करा दे न। इक राम ओह् ऐ जेह्ड़ा दशरथ दे घर पुत्तर बनियै आया। ओह् राम बक्खरा ऐ ते ओह् राम बक्खरा ऐ जिदी वेद स्तुतियां करा दे ते तुस जपदे ओ। ते महाराज जी, जे दोए उ'ऐ राम न, ते फिर राम गी अवतार केह् लोड़ ऐ लेने दी? जद ओह् बगैर अवतार दे गै सब कुछ करी ओड़दा ऐ, ते फिर ओह् अवतार की लैंदा?" शिव जी ने आखेआ, "पार्वती, भगतें दी खातर ओह् अवतार लैंदा।" ते पार्वती आखा दी, "जे ओह् अवतार लैंदा ते फिर महाराज जी ओह्दा जन्म बी होया होना।" शिव जी आखा दे, "होया जन्म भगवान दा।" ते फिर महाराज जी ओह्दी कोई बाल लीला बी होनी, ओह् सनाओ। ते फिर भगवान ने जे अवतार लेआ ते फिर ओह्दा ब्याह बी जरूर होया होना। शिव जी आखला, "होया।" ते उन्नै आखेआ, "फिर ओह् किन्नी सुंदर कथा होग। भगवान ने जन्म बी लेआ, भगवान दा ब्याह बी होया, भगवान ने फिर पता नहीं केह् केह् लीला कीती, ओह् सारी कथा मिगी सनाओ।" एह् पार्वती ने नौ प्रश्न कीते दे, उ'नें नवें प्रश्नें दा उत्तर शिव जी ने दित्ते दा, इस करियै 9 दिन कथा बनी। ते कथा हून 9 दिन गै चलनी। 21 तरीक मुक्कनी ही, 23 तरीक मुक्कनी कथा ऐ। क्योंकि मिगी नहीं पता कि इत्थै राम कथा, जां ते तुसें स्टार मिगी भेजे दा होंदा ना, मी ते घरा भागवत लेइयै आए दा। जिसलै मी इत्थै स्टार पढ़ेआ राम कथा, ते भागवत मी अंदर गै रक्खी ओड़ेआ। मैं आखेआ, "इत्थै ते राम कथा ऐ।" ओह् फिर भागवत मी अंदर गै रक्खी ओड़ेआ। मैं, "हून कि'यां लेआं भागवत? इत्थै ते राम कथा दा स्टार लग्गे दा, पोस्टर लग्गे दा।" फिर मी सोचेआ भी राम कथा दे 9 दिन होंदे, भागवत कथा 7 दिन होंदी, जां मेरे सुनने च फर्क पेई गेआ, ते जां सनाने आह्ले च फर्क पेई गेआ। जेह्ड़ा सनाने आह्ला प्रधान ऐ बेचारा, ओह् बी कतरा बतरा होए दा। उसी बेचारे गी केह् पता भी राम कथा ते भागवत कथा केह् होंदी। ओह् आखदा, "ठीक है, ठीक है गुरु जी, कथा करनी है, कथा करनी है, आ जाओ।" ते मैं बी आखेआ, "आई जांग।" सुनने आह्ले च बी फर्क पेई गेआ, सनाने आह्ले च बी फर्क पेई गेआ। जि'यै लेआ बेचारा सुनने आह्ला, इ'यै लेआ सनाने आह्ला। तो मी तां सना दा हा, हून एह् कथा 23 तरीक मुक्कनी ऐ। इ'यां 21 तरीक मुक्कनी ही, जे भागवत कथा होंदी ते 21 गी मुक्की जानी ही। एह् राम कथा ऐ, एह् 23 गी मुक्कनी। तो इस करियै आओ, इक भजन गाइयै फिर आरती करने आं। कल शिव जी ने हून राम कथा शुरू करनी, पार्वती सनानी। कल राम जी दा अवतार होना। पार्वती पुच्छा दी ना, जे राम अवतार लैंदे ते उं'दा जन्म कि'यां होआ, उं'दा ब्याह कि'यां होआ, एह् सारियां कथां सनाओ मिगी।" पार्वती आखा दी, "महाराज जी, पिछले जन्म च मी कथा नहीं सुनी ते मी सारी उम्र दुखी रेही, भड़कदी रेही, मिगी आत्महत्या करने पेई। इस जन्म च मिगी कथा गै सनाओ, इस जन्म च मी होर कक्ख नहीं करना, मिगी कथा सनाओ।" पार्वती गी पिछला जन्म चेता आई गेआ। उन्न आखेआ, "मी गलती कीती दी ऐ, नहीं सुनी ते अज्ज पछता दी आं। हून मिगी कोई छोड़ेओ नहीं, सारी कथा सनाएओ। कि'यां कि'यां राम औंदा, अवतार लैंदा, कि'यां कि'यां राम दे ब्याह होंदे, कि'यां कि'यां राम लीला करदे।" एह् हून कल कोलू शुरू होनी राम कथा। ते कल असें राम कथा शुरू करनी। केह्ड़े वंश च राम आए, कि'यां राम दा अवतार होआ। बस कल्ला कोलू राम कथा शुरू होई ऐ। अजें ते सिर्फ कारण दस्से न शिव जी ने कि चार कारण न राम दा अवतार लैने। चारे तुसेंगी सनाई ओड़े। इक कल सनाई ओड़ेआ कि नारद ने सराप दित्ता विष्णु गी कि जा, जि'यां मी स्त्री वियोग च तड़फेआ, इ'यां तुम बी मनुक्ख बन ते तुम बी स्त्री दे वियोग च तड़फगा। भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, मी राम अवतार लेइयै एह् लीला करङ।" जि'यां तू रोआ दा स्त्री दे वियोग च, जिसलै रावण मेरी पत्नी गी लेई जाग, मैं बी रोई ओड़ङ। तेरा सराप पूरा होई जाग। तेरा मूंह बानरा दा लाया, उसलै बानर गै मेरी मदद करग। इक ते कारण, ते दूआ कारण सनाया, प्रताप भानु राजे दी कथा तुसेंगी सनाई, सारे परिवार समेत ओह् रावण कुंभकर्ण बने, प्रताप भानु रावण बनेआ। ओह्दा भ्राऽ अरिमर्दन कुंभकर्ण बनेआ, ओह्दा मंत्री जेह्ड़ा हा खास धर्म रुचि, ओह् विभीषण बनेआ। इक ते एह् ऐ राम दे आने दा कारण। त्रीया कारण तुसेंगी में हून सनाया कि मनु सतरूपा ने तपस्या करियै ते भगवान कोलू वरदान मंगेआ कि साढ़े घर पुत्तर बनियै आओ। इसदा मतलब सीताराम त्रेता युग दे पैह्ले बी हैन ते अज्ज बी हैन। एह् जंदे बी हैन ते औंदे बी हैन। सिर्फ एह् प्रकट होइयै लीला करदे ते फिर समाई जंदे, फिर प्रकट होइयै लीला करन लगी पौंदे। एह् ना जंदे ते ना औंदे, क्योंकि भगवान ना जंदा ते ना औंदा। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े ओ, आ वड़ बेह्ड़े। लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदी आ वड़ बेह्ड़े ओ, आ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, दिल दिया साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े ओ, आ वड़ बेह्ड़े। हरि बोल, श्री राधे, ताली। हरि बोल। जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। हरि साइयां। दिल दे। साइयां, कदी आवड़ वेड़े ओ, आवड़ वेड़े। हरि बोल। सभी ताली की सेवा बड़े भाव से। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। बुरा साइयां। मेरा हाल बुरा। साइयां। कदी आवड़ वेड़े ओ, आवड़ वेड़े। मेहरबान दिल दे। साइयां, कदी आवड़ वेड़े ओ, आवड़ वेड़े। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल वेला रोई। ढूंढां मैं जंगल वेला रोई। ढूंढां सारा जहान वे, नी मैं ढूंढां सारा जहान वे, कदी आवड़ वेड़े ओ, आवड़ वेड़े। मेहरबान साइयां, कदी आवड़ वेड़े ओ, आवड़ वेड़े। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो कल फिर 11 बजे कथा शुरू होई जाग। पूरे 11 बजे कथा शुरू होई जंदी ऐ। तुस सवेला सवेला आई जा करो। अज्ज मी आया हा ते मी कल्ला हा जिल्ले कथा करा दा, अग्गे कोई नहीं ही, बस भगवान गै हे। इस करियै थोड़ी सवेला आई जा करो। ते जां बचारी एह् माई ही बैठी दी सामने। तो इस करियै 11 बजे कथा शुरू होई जंदी। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर तुसें प्रसाद खाइयै जाना। जय श्री राम। एह् स्हेई लग्गेआ हून, एह् स्हेई लग्गेआ, दिक्खेओ, छनक निं आवा दी। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर कर। हरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तव स्वामी, कृपा करो भरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, भगवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, ओए अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। तुमसे विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। हरि ओम जय जगदीश हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल। सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय।